अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम सुबह मेरान में मां आहियां तव्हांजो पंहिंजो अज़मतुल्ला कुंभर ऐं अॼु पूरो कोरम जेको आहे न मुकमल आहे। सो मूंसां गॾु मौजूदु आहिनि ताहिरा जोयो अस्सलाम वालेकुम अवल नामला जो ॾींदड़ ॾेह सारे ॾई न पचारे मिड़निया महिरबान घणो जिनी ॾांद न बिज तिनी पिण तुंहिंजो आसरो वाह पोयो भारी सिज अवल ॾी उनखे अवल ॾींहुं उन्हनि तूं खे सपड़ ऐं सेकड़ो तूं ॾातार ऐं ॾोह तूं पारस ऐं लोह जे सन्ही त सोन थियां ऐं उमेदु रखां थी त तव्हां बिल्कुलु ठीकु हूंदव। अॼु जी मौसम जी जेकॾहिं ॻाल्हि करियूं त अॼु कोहीड़ो तमामु घणो आहे तमामु ऐं घणो जॾहिं आयसि तमामु पे घणो त झुड़ाली मौसम हुई मौसम तमामु घणी वणंदड़ आहे सीउ कुझु झको आहे वणंदड़ तमामु मौसम लॻे पई पर तव्हांखे पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिणो आहे बिल्कुलु ऐं बिल्कुलु जेकॾहिं तव्हां मास्क यूज़ करियो था सुबुह सुबुह जो तड़ तकड़ में तव्हां निकिरो था ऐं टाइमली जेकॾहिं तव्हां निकिरो था थोरो गॾु तव्हां केयर कयो था त मुंहिंजे ख़्याल सां गॾोगॾु सिहत बि सही रहंदी ऐं कमकार जे लाइ बि जेका पुरजोशी हूंदी आहे उहा बहितर हूंदी आहे त मां सम्झां थी कमकार तव्हांजा ॾाढा सुठा थींदा। बिल्कुलु बिल्कुलु ऐं कोहीड़े जी तव्हां ॻाल्हि कई तमामु घणो कोहीड़ो आहे ऐं ख़ासि करे अॼु त मतिलबु हैदराबाद में बि तमामु घणो आहे पर मैदानी इलाइक़नि में तमामु आहे। घणी धुंध छायल आहे हींअर ख़बर आई आहे 15 मिंट पहिरीं त मतिलबु कंडियारे में हादसो थियो आहे। अॼु हादसा तमामु घणा थिया आहिनि जी पर कंडियारे में हाईवे ते जेको आहे ट्रक ऐं हुन में वेन में टकर थियो आहे मुसाफ़िर वेन में। शुरूआती तौरु इहे इतला आहिनि त हिकिड़ो मर्द ऐं हिकिड़ी औरत फोत थी विया आहिनि 15 खां वधीक माण्हू ज़ख़्मी आहिनि। सो मुख़्तलिफ़ शहरनि मां बि इहे ख़बरूं आयूं आहिनि। असांजो जेको रिपोर्टर्स ग्रुप आहे मेरान टीवी जो हुन में वठ वठां लॻी पई आहे सुबुह खां वठी अफ़सोसनाक हादसा आहिनि। सो जेकॾहिं तव्हां किथे सफ़रु कयो पिया त महिरबानी करे या त थोरो जेकॾहिं तव्हां वटि टाइम आहे त तव्हां इंतज़ारु कयो पर बहितर इहो आहे त इंतज़ारु कयो सिज निकिरण जो या वरी एहतियात कयो ऐं पंहिंजे प्यारनि खे बि जेकॾहिं तव्हांजा प्यारा सफ़र में आहिनि त उन्हनि खे बि तव्हां फ़ोन कॉल्स करे चओ त एहतियात सां कमु वठनि ऐं जी आहे त जहान आहे ऐं उन खां पोइ इहे सभु शयूं थींदियूं। सो बिल्कुलु ईअं ई आहे। बिल्कुलु बिल्कुलु तव्हां कल्ह ग़ाइबु हुआ। हा कल्ह मां ग़ाइबु हुयमि कॾहिं कॾहिं तव्हां कल्ह ऐड कयो त हिकु जॾहिं छुटी थी वेंदी आहे हुनजे पोयां रीज़न तव्हां ॿुधायो हुयो त जेकॾहिं कमु ॿ चार वधी वेंदा आहिनि त पोइ थोरो रेस्ट असां उअं ई माना थोरो मेंटली असां ईअं सेट हूंदा आहियूं थोरो रेस्ट असांखे खपंदो आहे। अच्छा हिकिड़ी ॿी ॻाल्हि मूं ऐड करणु चाहिए पई त असां जॾहिं रोड रस्ते ते वञी रहिया हूंदा आहियूं त हिक ई हाई व्हीकल हूंदी आहे जेका ॾाढो प्रॉब्लम कंदी आहे। अॻियां रोड ख़ाली हूंदो आहे हिकु हाई व्हीकल हूंदी आहे ऐं पोयां वरी पोइ सॼी एतिरी असांजी ट्रैफिक थी वेंदी आहे। सो तव्हां जेकॾहिं टाइमली निकिरो था त पोइ मुंहिंजे ख़्याल सां उहा जल्दी कोन हूंदी आहे ऐं जल्दी प्रेशर में जेको पाण कमु कंदा आहियूं न उन सां वधीक ख़राबी पैदा थींदी आहे। बिल्कुलु बिल्कुलु पर हिकिड़ी ॻाल्हि मूं नोट कई अथमि। सो जॾहिं खां मूं तव्हांखे जॉइन कयो अथमि त तव्हां मतिलबु त पहिरीं प्राइमरी जा ॿार हुआ पर अञा वधीक प्राइमरी जा ॿार थिया बसि मां नथी वञा पाणे करे वठंदा मिस पाणे कमु कराए वठंदी मां वञी जेको न होमवर्क वठी छॾींदसि अज़मत खां। सो हिते मुर्तज़ा मजबूर तव्हां चवंदा त मुर्तज़ा मजबूर होमवर्क ॾेई छॾींदो हूंदो अज़मत खां वठी ऐं पाणे करे छॾींदसि। समटाइम्स कुझु कुझु हलंदो आहे थोरो छॾे ॾींदा कयो। अच्छा नाज़रीन खे पाण हिकिड़ी ख़ुशख़बरी ॾियूं। ख़ुशख़बरी इहा आहे त राति देरि सां पेट्रोल सस्तो थी वियो आहे ऐं पेट्रोल 8 रुपया सस्तो कयो अथऊं। हिन वक़्तु जेकी नई क़ीमत आहे पेट्रोल जी 259 रुपया थी वई आहे ऐं उन सां गॾोगॾु मतिलबु डीज़ल खे उन्हनि कोन घटायो आहे। हुन जा घासलेट जेके पाण मटी जो तेल चवंदा आहियूं मटी का तेल ऐं उनजो जेको आहे अघु हुननि 2 रुपया घटायो आहे। सो पेट्रोल सस्तो थी वियो आहे ऐं पेट्रोल सस्तो हिकु पासे सस्तो थियो आहे पर हिकिड़े पासे ॿी ख़बर आहे उहा वरी आउं तव्हांखे पोइ ॿुधाईंदुसि। इलेक्शन जी पाण जेकॾहिं सूरत हाल शुरू में ई ॿुधाए छॾियूं छाकाणि असां वटि हिकिड़ा अॼु लिटिल स्टार आया आहिनि ऐं उन्हनि जो आहिनि त लिटिल स्टार पर हुनजो कमु तमामु वॾो आहे। पाण महिमाननि ॾे हलंदासीं उन खां पोइ हिकिड़ी वॾी शख़्सियत जो वक़्तु आहे जनमॾींहुं आहे ऐं पाण तमामु घणो अॼु मज़ो करण वारा आहियूं। इलेक्शन जी पाण सूरत हाल जो जाइज़ो वठूं त कल्ह PTI जो जेको बानी आहे उन सां सहाफ़ियुनि मुलाक़ात कई आहे अडियाला जेल में ऐं उन्हनि सिधियूं खरियूं ॿुधायूं आहिनि त सवाल ई पैदा नथो थिए जो मां पीपल्स पार्टी सां इतिहाद कयां ऐं उन खां अलावा उन्हनि चयो त नवाज़ शरीफ़ खे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इस्तेमालु कयो वियो आहे ऐं नवाज़ शरीफ़ जेको आहे उन सां हाणे जेको हिन दफ़े उनखे वठी त आया आहिनि पर तारीख़ में एतिरो बुरो सलूक नवाज़ शरीफ़ सां कॾहिं कोन थियो हूंदो जेतिरो हिन भेरे थियणु वञे पियो ऐं एम्पायर जेको आहे उहो खेॾंदो आहे ऐं साइफ़र हू चवंदा त साइफ़र जो जेको केस आहे उहो तव्हां ओपन ट्रायल छो कोन था हलायो। ठीकु आहे। सो उन ते मतिलबु PTI जे बानी पंहिंजो कयूं आहिनि। PTI सां हिकिड़ी ख़बर ॿी आहे त PTI जो हिकिड़ो प्लान इहो हुयो त असां बेट खे बहाल करायूं। जॾहिं बेट जो फ़ैसिलो वियो पिए त उन खां पोइ वरी हुननि हिकिड़ो ॿियो प्लान बि बसि सिधो ज़ाहिर कयो। उहो त असांखे पहिरीं ख़बर हुई पर हिकदमि ज़ाहिर थी वियो त उन में इहो त उन्हनि पाकिस्तान जेका पीपल्स पार्टी उहा आहे तहरीक इंसाफ़ नज़रियाती आहे उन जूं टिकेटूं ॾिनियूं पर तहरीक इंसाफ़ नज़रियाती वारे हमरा खे बि जेको आहे उन्हनि
प्रेस कॉन्फ्रेंस कराई वई, उन खां पोइ उन खां उन्हनि जो प्लान बी नाकाम वियो। जी प्लान सी राति जेको आहे उन्हनि जो जेको सेनेटर आहे हमायूं महमद, उन राति हिकिड़े TV शो में ॿुधायो त असांजो प्लान सी इहो आहे त पाकिस्तान में 15 करोड़ मोबाइल फ़ोन्स आहिनि, ऐं उन चयो त जेकॾहिं मरे में मरिया सफ़ा पाण हेठि अची वञूं त घटि में घटि बि पाण 10 करोड़ त वोटर हूंदा। 10 करोड़नि वोटरनि खे असां मतिलबु सोशल मीडिया जे ज़रिए, उन्हनि खे मोबाइल मैसेजिस जे ज़रिए, फ़ोन जे ज़रिए इन ॻाल्हि ते क़ाइल कंदासीं त तव्हां पंहिंजो वोट PTI खे ॾियो। सो ॾिसो इन प्लान सी में हू केतिरो कामयाबु वञनि था। जलसा त वॾा कामयाबु वञनि पिया, ऐं गर्मा गर्मी वारो जेको माहौल आहे उहो हली रहियो आहे। इन मौसम जी ॻाल्हि कंदा आहियूं, ॿियो इलेक्शन वारी जेका मौसम आहे, जलसा ईअं त PTI जो हिन वक़्त ताईं अहिड़ो को बि जलसो न थियो आहे। कल्ह उन्हनि जो जेको शेर अफ़ज़ल मुरवत आहे उहो हैदराबाद ऐं टंडवाला मीरपुर ख़ास में हुयो। पीपल्स पार्टी जा जलसा पूरे हफ़्ते खां वठी हलिया पिया, मतिलबु आला क़यादत ते पाण ॾिसूं त बिलावल भुट्टो साहिब जा हलिया पिए। उन्हनि जो वरी उन खां पोइ कल्ह लाड़कानी कमर शिदात कोट में बि हुयो, उन खां पहिरीं खैरपुर में उन सिंध में शुरूआति कई। नवाज़ लीग कल्ह धूमधाम, मतिलबु त जीअं चवंदा न तोखे वठण मुंहिंजा जानी दोलन दमामन सां ईंदासीं, सो कल्ह दोलन दमामन सां नवाज़ शरीफ़ जी जेका पार्टी आहे नवाज़ लीग जो जलसो थियो आहे उकाड़ा में, ऐं मरियम नवाज़ हुन में ख़िताब कयो आहे, ऐं पर उन में उन्हनि बिलावल भुट्टे खे को जवाबु न ॾिनो। ऐं मूं कल्ह इलेक्शन सेल मेहरान TV जो जेको इलेक्शन सेल आहे असां वेहंदा आहियूं, सीनियर सहाफ़ी नासितो साहिबु, फ़ारूक हको साहिबु, उहो एक्सपीरियंस ॿुधायो, उहो एक्सपीरियंस कीअं आहे तव्हांजो? उहो ईअं हूंदो आहे त मां राति जो वेठा हूंदा आहिनि मूंसां जेको आहे न मतिलबु मुंहिंजे तबियतूं तारी थींदियूं आहिनि। सुबुह जो मॉर्निंग शो में मां ईंदो आहियां त मां पंहिंजे पाण खे सम्झाईंदो आहियां त हीउ हिकिड़ो मतिलबु त सुकून वारो प्रोग्राम आहे, हिते मतिलबु त ख़ूबसूरत ॻाल्हियूं करणियूं आहिनि, ईअं लॻणो त पाण घर में वेठा आहियूं। ऐं पोइ मूंखे जेको आहे पंहिंजे पाण खे 2 कलाक सम्झाइणो पवंदो आहे, मंझंदि जो 2 बजे खां वठी 3:30 बजे ताईं या 4 बजे ताईं। 4 बजे असां लाइव वेंदा आहियूं त मूंखे सम्झाइणो पवंदो आहे त आउं हिकिड़ो मतिलबु तमामु संजीदा सहाफ़ी आहियां, ऐं मूंसां गॾु जेके पैनलिस्ट वेहंदा उहे मुंहिंजा सीनियर आहिनि, ऐं उन्हनि खे मूंखे डपु थींदो आहे न, त उहो वरी हिकिड़ो मामलो अलॻि हूंदो आहे, उहा कैफ़ियत ॿी हूंदी आहे। वरी टी कैफ़ियत जेॾीमहिल मां हितां खां मॉर्निंग शो करे वरी जेॾीमहिल आउं कोर्ट में वेंदो आहियां, मूंखे मतिलबु महसूसु करिणो पवंदो आहे त आउं मतिलबु वकील आहियां। उते वरी पोइ मूंखे थोरो वकीलनि वारो जेको आहे न हीअं रोब रबा रखिणो हूंदो आहे, ऐं छा चवंदा आहिनि माण्हुनि खे दॿा ॾियणा हूंदा आहिनि। जज साहिबु जेकॾहिं कुझु चवे त पोइ बदलता है रंग ज़माना कैसे कैसे इहो हिकिड़ो शेर आहे। सो आउं जेको आहे न हर 2 कलाकनि में 3 कलाकनि में 3 कलाकनि में जेको आहे छा चवंदा आहिनि, सबका डबल रोल है। अच्छा घर वेंदो आहियां त पोइ पंहिंजी घरवारी साम्हूं सफ़ा भीगी बिली थी वेंदो आहियां, त पोइ उनजा वरी दड़का मूंखे खाइणा पवंदा आहिनि। सो छा कयूं, पंहिंजे दर्दनि जी पंहिंजे सूरनि जी कंहिंखे असांजा माण्हू ॿुधनि पिया न, ॿुधनि पिया अव्हांखे व्यूअर्स। स्क्रीन ते नंबर हली रहियो आहे 0222102855 डायल कजो, प्रोग्राम में शामिल थिजो। बिल्कुलु। अच्छा प्रोग्राम में असां अगरि माण्हू त पंहिंजा ॾिसंदड़ त शामिल थी सघंदा, पर हिकिड़ी जल्दी हिकिड़ी ख़ूबसूरत तव्हां सां ॻाल्हि करे वञा। कल्ह फेसबुक ते मूं ॾिठमि त घोटकीअ में हिकिड़ी दिलचस्प शादी थी आहे। मतिलबु त शादी ईअं आहे त मूंखे ॾाढी ख़ुशी थी त रोनती जे कचे में 6 महीना पहिरीं हिकिड़ो धाड़ेलनि जो ऐं पुलिस जो मुक़ाबिलो थियो हुयो, ऐं उन्हनि धाड़ेलनि जे जेको पंहिंजी फायरिंग में उन्हनि छा कयो हो, जो DSP अब्दुल मालिक भट्टी जेको आहे, या DSP अब्दुल मालिक भुट्टो जेको आहे, उहो शहीद थी वियो हुयो। ईअं थियो जो अब्दुल मालिक भुट्टो मुगविन खे अंदरि, इनखे मूं पाण बि रिपोर्ट कयो, अब्दुल मालिक भुट्टो मुगविन खे अंदरि छॾाइणु वियो हुयो, समूरा मामला बि तइ थिया हुआ, पर धाड़ेलनि उते उन्हनि जो ग़लति फ़ाइदो वठी, मतिलबु त उन्हनि खे जीअं हूंदी आहे रेकी करे त असां ठीकु आहे छॾियूं था माण्हू, त उते जीअं वियो त उते धाड़ेलनि उनखे जेको आहे शहीद कयो। उनजी धीअ जी शादी हुई शहीद जी। असांजी सिंध पुलिस ते पाण हमेशह तनक़ीद कंदा आहियूं, हमेशह तनक़ीद कंदा आहियूं, कुझु बि थी वञे, इवन ॿियो कुझु न कंदा आहियूं त उन्हनि जी पुलिस मोबाइलनि खे धिका ॾियारींदड़ फोटो असां फेसबुक ते रखी उनजी कंदा आहियूं, पर जॾहिं सुठो कमु थिए त उनखे साराहिजे। कल्ह उन न्याणीअ जी शादी हुई, शहीद जी न्याणीअ जी शादी हुई, उनमें उनखे घोट कुंवार खे पुलिस जे तरफ़ां प्रोटोकॉल में उनखे हाल आंदो वियो, उनजी रुख़सती थी, ऐं उन खां पोइ उन सां गॾोगॾु जेको DIG लाड़काणो सां आहिनि पंहिंजो नासिर आफ्ताब साहिबु, उन्हनि ऐं SSP अब्दुल रहीम साहिबु, उहे उन शादीअ में शरीक थिया, ऐं उन शादीअ में उन न्याणीअ खे, शहीद जी न्याणीअ खे इहो महसूसु न थियणु ॾिनऊं त तुंहिंजो वालिद कोन्हे को। पंहिंजो DIG नासिर आफ्ताब ऐं SSP अब्दुल रहीम साहिबु
उन्हनि खे पंहिंजो नियाणी खे इहो महसूसु करायो त असां तुंहिंजा वलिद आहियूं, असां तुंहिंजा गार्जियन आहियूं, असां तुंहिंजा सभु कुझु आहियूं। शादीअ में आया उन्हनि खे मतिलबु त भरे उनखे तोहफ़ा ॾिनऊं, उनखे जेको आहे शादीअ जो ख़र्चु कयूं ऐं उन मतिलबु त सॼी फैमिली वांगुरु हू पंहिंजी फैमिली सां गॾु आया हुआ। त इहा मूंखे ॾाढी काज सुठी जा जीअं सरबराह चइबो आहे न, काज उहे जा थी रहिया सरबराह हुआ ऐं हू न रुगो काज जा सरबराह न हुआ त वक़्ती तौर ते असां वञूं ऐं तव्हांखे शादीअ जा लिफ़ाफ़ा ॾेई मानी वञी खाई अची वञूं या पाड़े वारनि ते इम्प्रेशन विझूं त बाबा ठीकु आहे हमरा आया, ईअं न, बिल्कुलु बि न। उन्हनि जेको आहे हक़ीक़ी तौर ते उन्हनि पाण मल्हायो। ऐं मां चवां थो त अहिड़ा ऑफिसर्स मतिलबु त असांजा जेके समूरा ऑफिसर आहिनि सुठा आहिनि, ज़ात में त सुठा आहिनि, पर पंहिंजी ऑफिसरी में उन्हनि में जेको आहे कॾहिं कॾहिं थी वेंदो आहे, वरी इंसान भाईचारा ग़लतियुनि जो आहे। पर इहो अमल मूंखे ॾाढो सुठो लॻो। ऐं आउं चाहियां थो त सभु ऑफिसर ईअं ई पंहिंजे शहीदनि जे वारसनि जी जेका वरसा आहिनि, वारिस आहिनि, उन्हनि जी मालिकी कनि। उन्हनि जे मां त ॾिसंदो आहियां इलाही शहीदनि जा वारिस ईअं वीचारा दरबदर आहिनि, ख़ासि करे पुलिस सिंध पुलिस जा, उन्हनि खे कॾहिं कॾहिं पेंशन न मिलंदी आहे, हॉस्पिटल्स में वञनि उन्हनि खे उहो इलाजु न थींदो आहे, अञा ताईं उन्हनि खे नौकरियूं न मिलियूं आहिनि। पर हीउ जेको क़दम आहे मां सम्झां थो त ॾाढो ख़ूबसूरत क़दम आहे। ऐं मां जस्ट ॾियां थो उन्हनि ॿिन्ही ऑफिसर्स खे ऐं ॿियनि ऑफिसर्स खे बि इहा गुज़ारिश कयां थो त महिरबानी करे शहीदनि जे वारसनि जी मालिकी कयो। उन्हनि हिन धरतीअ ते, हिन मुल्क ते पंहिंजे जान जो नज़रानो ॾिनो, हिन माण्हुनि जे लाइ, हिन वतन जे लाइ उनजी मोहबत में पंहिंजे शहादतूं जेको आहे उहो सही सही पंहिंजा सर क़ुर्बान कया आहिनि उन्हनि। ऐं हूअं बि पाण चवंदा आहियूं त असां वटि शायदि समाजी बुराइनि जो जेको मेन सबबु आहे, जेको अहम सबबु असां ॻणियूं था, उहो इहो आहे त असां में ऑनरशिप क्वालिटी तमामु घटिजी चुकी आहे। असां पंहिंजनि खे विसारे वेठा आहियूं, जेके असांजे लाइ कुझु कनि था, जेके असांजी हिन धरती जे लाइ कुझु कनि था, असां उन्हनि खे विसारे वेहूं था, त शायदि समाजियूं बुरायूं जेके आहिनि उन्हनि में घणाटो थिए थो, वधनि थियूं। बिल्कुलु नाज़रीन, असांजे टीवी स्क्रीन ते असांजी ॻाल्हि ॿोल सां गॾु उन शादीअ जूं तस्वीरूं बि ॾिठियूं, कोट कुंवार जूं तस्वीरूं ॾिठियूं ऐं वीडियोज़ बि ॾिठियूं। सो नासिर आफ्ताब साहब SSP साहब खे मां जस्ट ॾियां थो। इन सां गॾु गॾु हिकिड़ी मां तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधायां। उहा ॻाल्हि इहा आहे त कल्ह हिकिड़ी रिपोर्ट आई आहे, बर्तानवी इदारो आहे ऑक्सफेम। ऑक्सफेम हिकिड़ी रिपोर्ट ॾिनी आहे त दुनिया में सिर्फ़ु 5 माण्हू जेके आहिनि उहे अमीर खां अमीर तर थी विया आहिनि ऐं 5 अरब माण्हू ग़रीब खां ग़रीब तर थी विया आहिनि, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु गुज़िरियल 3 सालनि में। तव्हांजी स्क्रीन ते जेके 5 माण्हू नज़र अचनि पिया, उन्हनि में हिकिड़ो फ्रेंच कंपनी लुई विटोन जो आहे जो बर्नार्ड, एमेज़ॉन जेका पाण कंपनी जितां पाण सामान घुराईंदा आहियूं ऐं ऑनलाइन परचेजिंग कंदा आहियूं, सभिनी खां वॾी दुनिया जी जेका इहा कंपनी आहे, उनजो जेको मालिक आहे जेफ बेनरोज़। ऐं उनखां पोइ सरमाएदार आहिनि बक्की नालो अथसि, हिकिड़े जो नालो आहे ओरिकल के लेरी ऐं टे जो आहे सेलोन सिक। इन्हनि जी आमदनी गुज़िरियल 3 साल पहिरीं 405 अरब डॉलर हुई, जेका 3 सालनि में 880 अरब डॉलर थी वई आहे। ऐं उनखां अलावा 5 अरब माण्हू मतिलबु गुरबत में हलिया विया आहिनि। ऐं उन्हनि में चवां मुंहिंजे अंदाज़े मुताबिक़ त 4 अरब माण्हू त गुरबत खां बि हेठि वारी लकीर वारी ज़िंदगी गुज़ारनि था। ऐं जिन में इन गुरबत खां हेठि लकीर में जेके ज़िंदगी गुज़ारींदड़ माण्हू आहिनि, उनमें पाकिस्तान जो मुंहिंजे ख़्याल में 4 या 5 नंबर आहे। ऐं आउं श्योर आहियां त 4 या 5 नंबर आहे, छाकाणि गुरबत जे आलमी नीयत ऐं रिपोर्ट्स कंदो रहंदो आहियां आलमी सतह ते। हाणे इहो इदारो चवे थो, ऑक्सफैम जो जेके बि रिपोर्ट्स आहिनि ऑथेंटिक रिपोर्ट्स हूंदियूं आहिनि। ऑक्सफैम जो जेके पंहिंजूं टर्मिनोलॉजीज़ आहिनि या जेके उहे पंहिंजूं ओवरऑल पाकिस्तान में कराईंदा आहिनि ट्रेनिंग्स, उहे बेसिकली गुरबत खे घटाइण जे लाइ हूंदियूं आहिनि। मूं उन्हनि जी ट्रेनिंग अटेंड कई गर्ल्स जी जेंडर एक्शन लर्निंग सिस्टम, त पूरो हाउस होल्ड ते हुई ऐं उन में बेसिकली सेखारियो वञे पियो त तव्हां कीअं पंहिंजी इनकम जनरेट कयो ऐं तव्हां कीअं बहितर खां बहितर पंहिंजे घर खे रन करे सघो था। सो रिपोर्ट सां गॾोगॾु कम बि गॾोगॾु उन्हनि जो हलंदो रहंदो आहे। ऐं ॿियो वरी इहो त हिननि हिकिड़ो अलर्ट जेको ॾिनो आहे, ॻाल्हि मूंखे दिलि सां लॻी, उहा लॻी त जेकॾहिं इहा ई रफ़्तार जारी रही, हिकिड़े पासे माण्हू ग़रीब थींदा वञनि, ॿिया अमीर थींदा वञनि, त ईंदड़ 250 सालनि में 230 सालनि हुन लिखियो आहे, पर एप्रोक्सीमेटली जेको तक़रीबन हुननि इहो बि लिखियो आहे त 250 सालनि में कॾहिं बि दुनिया मां गुरबत ख़तमु न थींदी। मतिलबु त मूंखे मतिलबु हिकदमि आउं डिप्रेशन में हलियो वेंदो आहियां त पोइ छा थींदो ऐं ईअं थींदो, थोरो मुंहिंजे मिज़ाज में जेको आहे न इहो मामिलो थींदो आहे त अच्छा पोइ छा थींदो, इहो आहे। ऐं उनखां अलावा हुननि इहा बि दरख़्वास्त कई आहे हुकूमतुनि खे त महिरबानी करे हीअ जेके सरमाएदार तव्हांजे जिन जिन मुल्कनि में वेठल आहिनि, इन्हनि खां तव्हां घटि में घटि इन्हनि जी जेका आमदनी आहे
उन जे बराबरि त टैक्स वठो, मतिलबु त उन जो अधु टैक्स बि जेकॾहिं वठो त दुनिया मां गुरबत जो ख़ात्मो थी वेंदो। गुरबत जा जेके हिननि सबब ॼाणाया आहिनि, 3-4 जेके वॾा सबब आहिनि, उन्हनि में महांगाई पहिरें नंबर ते आहे, उन खां पोइ वबाई मर्ज़ आहिनि, 3 नंबर ते इहे जेके आफ़तूं आहिनि, कुदरती आफ़तूं, ज़िलज़िला, ॿुॾ ऐं पंहिंजो कहत साली मतिलबु ॾुकार, ऐं 4 नंबर ते हीअ जेके जंगूं हलनि पियूं, मिसाल फ़लस्तीन ऐं मुख़्तलिफ़ मुल्कनि में जीअं आहे, किथे किथे उहा आहे। सो इहे शयूं आहिनि। केतिरियूं ॻाल्हियूं करणियूं आहिनि तव्हां सां नाज़रीन, ऐं असां सां गॾु हिकिड़ा महिमान आहिनि, मूंखे मूंखे हिननि ॾाढो इम्प्रेस कयो आहे। सो केॾांहुं बि न वञिजो, केॾांहुं बि न वञिजो, अचो शॉर्ट कमर्शियल ब्रेक में ॾिसंदा रहो सुबह मेरा। नाज़रीन, हिकु भेरो ॿीहर भली कार सुबह मेराण में। तायरा, अॼोको सुबुह तव्हांखे कीअं पियो लॻे? अॼु जो सुबुह हर ॾींहं जीअं ख़ूबसूरत आहे, सुबुह जो पहर हमेशह मूंखे ख़ूबसूरत लॻंदो आहे। उनजे पोयां रीज़न्स पंहिंजे व्यूवर्स सां शेयर कंदी हलंदी आहियां, ऐं ऐड करणु चाहियमि पे तव्हां जेके बि सबब ॿुधाया आहिनि त गुरबत छो अॻियां ताईं नसुल दर नसुल हलंदी रहंदी। मुंहिंजे ख़्याल सां असांजी जेका जनरेशन आहे, असां स्मार्ट लर्निंग ते अची विया आहियूं, किताबनि खां ॾाढो परे थी विया आहियूं, ऐं असां वटि जेको हले पियो ठीकु आहे, असां चवंदा आहियूं हलो ठीकु आहे, थी वियो, या जेको थींदो सो थींदो। इहो फ्रेज़ कंहिं जॻह ते मां चवंदी आहियां ठीकु आहे, पर किथे किथे ॾाढो ख़तरनाक असांजे लाइ साबित थींदो आहे, छो त असां इल्म खां परे आहियूं ऐं असां उन शौरी अख खां किथे न किथे परे थी विया आहियूं। पर मां ईअं बिल्कुलु न चवंदसि, असां वटि सुठा नौजवान बहितरीनु कमु करे रहिया आहिनि ऐं बहितरीनु जज़्बे सां अॻियां वधी रहिया आहिनि, बहितरीनु ॻाल्हाइनि था ऐं बहितरीनु पंहिंजो हिकिड़ो विज़न रखनि था। सो व्यूवर्स, आउं चाहियां थी त आयल जेके असांजा मौज़ूज़ महिमान आहिनि उन्हनि जो तारीफ़ कराईंदा, अवांजी इजाज़त सां ई तारीफ़ कराईंदा हलंदासीं। असांजे प्रोग्राम में हुरिया आमरी मौजूदु आहिनि, ऐं हुरिया खे पहिरीं त भली कार चवंदसि। हुरिया जे हवाले सां ऐं व्यूवर्स अव्हांखे ॿुधाईंदी हलां त ग्लोबल अवॉर्ड विनिंग इहा छोकिरी उहा छोकिरी आहे जंहिंखे ग्लोबल अवॉर्ड मिली चुको आहे। सुठी स्टोरी टेलर आहे, तमामु बहितरीनु स्टोरीज़, यानी त अॼु असांखे प्रोग्राम में ॿुधण जे लाइ मिलंदो, चाहींदसि त हिकु अधु स्टोरी ॿुधूं। एनटीडी एंड क्लाइमेट एडवोकेट आहे। सो एनटीडी जो फुल फॉर्म छा आहे, एनटीडी बेसिकली छा आहे, उन बाबति असां हुरिया खां पुछंदासीं। ऐं डॉक्यूमेंट्री फिल्म मेकर आहे। मां सम्झां थी त असां वटि जेकॾहिं असां आर्ट जी दुनिया में ॾिसूं त घटि नौजवान आहिनि जेके इन तरह जो कमु करे रहिया आहिनि, ऐं ग्लोबल लीडर आहे हुरिया। हुरिया खे आउं ॿीहर भली कार चवंदसि सुबुह मेराण जे नंगण ते। बस उन खां अलावा असां वटि ॾाढो ज़बरदस्त छोकिरो हिते मौजूदु आहे, हमाद राजपूत। हमाद खे आउं पहिरीं त भली कार चवां थी। हमाद ॾाढो ज़बरदस्त डिबेटर आहे, ऐं हमाद जॾहिं ॻाल्हाईंदो त पोइ हमाद चवंदो त हाणे थोरो जेकॾहिं असांजा ई होस्ट थोरो चुप कनि ऐं मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ो ॾियनि त आउं हिननि खे ॿुधाईंदुसि त आउं छा आहियां। व्यूअर्स, क्लाइमेट चेंज एडवोकेट आहे हमाद, पब्लिक स्पीकर आहे, ॿुधाए चुकी आहियां त ज़बरदस्त डिबेटर आहे, ऐं कमु करे पियो SDGs ते। ऐं ॿियो ॿुधायां त मैथमेटिक इंजीनियर आहे, ऐं हमाद महरान यूनिवर्सिटी जो स्टूडेंट आहे। सो हमाद खे ॿीहर आउं दिलि जी गहराई सां भली कार चवां थी। कैसे हमाद, ठीक है? माशाल्लाह जी, ज़बरदस्त। और हमाद, क्या क्या चल रहा है आजकल? अल्हम्दुलिल्लाह अभी ना क्लाइमेट चेंज के ऊपर मेरा ना विजन चल रहा था, और उसके अलावा एक्टिविटीज़ वगैरह चल रही थी, और साथ ही साथ अपने पैशन को, इंजीनियरिंग को कैरी किए हुए हूँ मैं। बिल्कुल ज़बरदस्त। अच्छा हुरिया, आप बताएं क्या चल रहा है आजकल? अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल ठीक मैं हूँ। और सबसे पहले तो थैंक यू सो मच फॉर हैविंग अस ऑन योर शो। बहुत सारे प्रोजेक्ट्स हैं जिनके ऊपर मैं काम कर रही हूँ। एनटीडीज़ वगैरह के ऊपर हम लोगों ने अभी अपनी एक ऑर्गेनाइजेशन इस्टेब्लिश किया है जो कि क्लाइमेट चेंज और निगलेक्टेड ट्रॉपिकल डिजीज़ के नेक्सस के ऊपर काम करेगी। तो अभी तक उसके साथ काम चल रहा है। ज़बरदस्त। यानी असां वटि अॼु खोड़ सारियूं ॻाल्हियूं आहिनि, खोड़ सारियूं ॻाल्हियूं आहिनि, मुंहिंजो दिमाग़ जेको न स्टार्ट थी वियो आहे सवाल सवाल सवाल। हाँ बिल्कुल। सबसे पहले तो मैं पूछना चाहूँगा कि एनटीडी है क्या, उसका फुल फॉर्म क्या है, काम क्या कर रही है? एनटीडीज़ जो है उसका बेसिकली मतलब है निगलेक्टेड ट्रॉपिकल डिजीज़ेस। ये 20 डिफरेंट डिजीज़ेस का एक ग्रुप है जिनको जो है एक साथ ग्रुप कर दिया गया है। अब ये ट्रॉपिकल डिजीज़ेस का मतलब ये कि ये वो बीमारियां हैं जो इन्वायरमेंटल फैक्टर्स के चेंज होने की वजह से ज़्यादा इफेक्ट होती हैं, मगर इन्हें निगलेक्टेड इसलिए कहते हैं कि इवन दो ये दुनिया में 2 बिलियन से ज़्यादा पॉपुलेशन को इफेक्ट करती है, मगर लोगों को इनके बारे में पता नहीं है कि ये किस तरह से होती हैं। ना ही इनको ज़्यादा फंडिंग मिलती है, ना ही गवर्नमेंट सेक्टर्स, और इवन जो हमारा डॉक्टर्स का सेक्टर है उनको भी इसके बारे में इतनी नॉलेज नहीं होती। तो ये बेसिकली जो दुनिया के मोस्ट पुअरेस्ट
پورسٹ کنٹریز ہیں, جو تھرڈ ورلڈ کنٹریز ہیں, ادھر زیادہ تر پریویل کرتی ہیں. پاکستان کے اندر اگر ہم بات کریں ورلڈ رینکنگ میں, تو پاکستان کے اوپر 9th ہائیسٹ برڈن ہے این ٹی ڈیز کا. جی, جبکہ اس کے علاوہ بھی پاکستان کے اندر لوگوں کو اس کے بارے میں پتہ نہیں ہے. ان بیماریوں کے اندر پاکستان کے اندر ڈینگی جو ہے وہ بہت کامن ہے, انٹسٹائنل ورمز, لیپروسی یا پھر ریبیز جس طرح کی بیماریاں ہیں وہ بہت زیادہ کامن ہیں, اور یہ بیسکلی یوں ہی غریب علاقوں کے اندر پائی جاتی ہیں یہ بیماریاں. ٹھیک. اچھا, یہ جو جس طرح آپ نے یہ کام کیا, مطلب کیسے آپ کو آئیڈیا آیا, کس نے آپ کو مطلب کہ ٹیچ کیا, انکریج کیا that I have to do this kind of work, اس پہ کیسے ریسرچ کی جائے؟ اور ظاہر ہے ہم بھی ایسی بچے آپ کی طرح بڑھے ہوئے, اسکول جا رہے ہیں آ رہے ہیں, بس اس کے بعد مدرسے شام کو کھیل لیا, رات کو فلم دیکھ لی, سو گئے. یہ روٹین سے, پٹری سے ہٹ کے آپ نے کیسے کام کیا؟ ایکچولی میں نے ایک کمپٹیشن دیکھا تھا آن لائن, میں اپرچونیٹیز وغیرہ اویل کرنے کے لیے دیکھتی رہتی ہوں, تو وہاں پہ میرے پاس ایک کمپٹیشن سامنے آیا جس کے اندر یہ تھا کہ وہ ایک گلوبل کمپٹیشن ہو رہا ہے, اور اس کے اندر دنیا بھر سے جتنے بھی ینگسٹرز ہیں انہیں یہ کال کی گئی تھی کہ وہ کسی کریٹو وے میں این ٹی ڈیز کے بارے میں بتائیں. اب اس ٹائم پہ مجھے خود کو بھی نہیں پتا تھا کہ یہ این ٹی ڈیز ہوتا کیا ہے. صرف ایک ڈاکومنٹری بنانے کے لیے میں نے نیگلیکٹڈ ٹراپیکل ڈیزیزز کے اوپر ریسرچ اپنی اسٹارٹ کی کہ یہ کیا ہے, اور اس ٹائم پہ مجھے ریویل ہوا کہ یہ ایک بہت بڑا ٹاپک ہے اور یہ پاکستان کے اندر اس کے بارے میں بات نہیں ہوئی. پھر میں نے ڈاکیومنٹری بنائی اور الحمدللہ اس کمپٹیشن میں میری فرسٹ پوزیشن آئی, اور وہاں سے میری جرنی سٹارٹ ہوئی. جب میں نے آن گراؤنڈ ورک کرنا سٹارٹ کیا تو میں نے جو چیزیں دیکھیں وہ چیز تھی جس نے مجھے ڈیپلی افیکٹ کیا, امپیکٹ کیا, کیونکہ جب میں نے کمیونٹیز میں جا کر دیکھا تو وہاں پر جو لوگ ہیں وہ جس کنڈیشنز کے اندر رہ رہے ہیں اور کس طرح سے وہاں یہ بیماریاں پریویل ہو رہی ہیں. اور سب سے بڑی بات یہ کہ یہ ٹاپک اتنا نگلیکٹڈ ہے کہ جب میں نے یہاں کہیں میں بھی میں ڈسکس کرتی ہوں تو یہ لوگوں کو پتہ نہیں ہوتا کہ یہ ٹاپک ایکچولی میں ہے کیا. آئی تھاٹ کہ یہ میری رسپانسبلٹی مجھے جو لگتا ہے وہ آپ کا نام ہے نا اس کی وجہ سے لگ رہا ہوگا. اچھا, میرا ایک بیسک کوشچن ہے, آپ نے سارے ریسرچ کی سارے اس پہ جو جتنے بھی یہ بیماریاں ہیں, میرا سوال یہ ہے کہ سب سے زیادہ بیماریاں کس وجہ سے ہو رہی ہیں, اور پھر اس کے بعد آگے اس کا جس طرح چین ہوتی ہے نا, ایک بیماری آپ کو لگی پھر اس کے بعد بیماری دوسری. اس سے پہلے ایک کال ہے ہمارے پاس, یہ سوال میں آپ سے پوچھتا ہوں. کہہ رہے کال تے صبح میران میں بھلی کار چوں تھا. السلام علیکم. وعلیکم السلام. ادا اواں کے بھلی کار چوں تھا, اواں جو نالو ॿुधाइजो त अवां किथां खां ॻाल्हाए रहिया आहियो. अभी आऊं लियाकत अली गांगरो पियो ॻाल्हायां, ॻोठ काइम खान गांगरो खां. अदा खे भली कार चऊं था, ऐं अवां ॿुधायो मौसम कीअं आहे तव्हांजे पासे जी? अभी हेॾा मौसम त बसि साड़े छॾियो, ॾाढो सीउ आहे, खुलियो इलाइक़ो आहे. गर्मी हूंदी आहे त गर्मी बि साड़े छॾींदी आहे. तव्हांजो ॻोठ कहिड़े इलाइक़े में आहे प्यारा? सर ही पंहिंजो साइट एरियो आहे असांजो, सब डिवीज़न साइट गांगरा मोरी. अच्छा, गांगरा मोरी ते ज़बरदस्त. हा, खुलियो इलाइक़ो आहे त हेॾां थोरो सर्दी जेका आहे तमामु घणी आहे, ऐं पाणीअ जूं बि असांजे 2-3 नहरूं आहिनि माशाल्लाह. हा, इहो चैनल वाह, फुलेली वाह, ऐं छा चवंदा आहिनि मेरे ख़्याल में पिंजारी वाह. हा, पोइ राति जो त असां ईअं महसूसु कंदा आहियूं त ॼण मरीअ में वेठा आहियूं. बिल्कुलु बिल्कुलु. मुंहिंजे ख़्याल में इहा त हिननि जी सफ़ाई पई हले, पाणी हिननि जो जेको आहे सुको पियो आहे. मां कल्ह हुतां गुज़रियो हुउमि. हा सर, हाणे जेको आहे कल्ह पाणी हिन में चैनल में छॾियो अथनि जेको आहे न वाह पीअण वारो पाणी, हुन में. जी जी बिल्कुलु. अच्छा, प्रोग्राम जे हवाले सां तव्हां छा चवंदा? साईं, प्रोग्राम तमामु बहितरीनु पियो हले, माशाल्लाह सुठी असांखे तव्हां जेको आहे सो इंफॉर्मेशन ॾिनी आहे, ॻाल्हियूं ॿुधायूं सुठियूं, तमामु बहितरीनु. पेट्रोल जे हवाले सां जेको असांखे ॾिनी, मूं हींअर टीवी खोली त हली, पर मूंखां रेट निकिरी वियो. जी, 8 रुपया प्यारा. 8 रुपया घटि थियो आहे रेट. तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे ॾिसो था, असांखे पसंदि कयो था, ईअं ई असां सां जुड़ियल हुजो. तव्हां जेको साईं ॿियो साईं महिरबानियूं, ॿियो तव्हां जेको DSP साहिब जो ॿुधायो नियाणीअ जो. जी जी. हा साईं, तव्हां इहो DSP साहिब जो ॾेखारियो, मूंखे ॾाढी ख़ुशी थी त इहे अफ़सराननि जेके तमामु महिरबाना थी करनि. हा बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु. ॾिसो, जंहिंजो कमु आहे, जेकॾहिं केरु सुठो कमु करे थो हुनखे मञता मिलणु घुरिजे. बिल्कुलु बिल्कुलु. हा, मञता बिल्कुलु. प्यारा, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो, ऐं तव्हां ई असांजे अङण जी सूंह आहे. तव्हां ॾिसो था त असांजी दिलि बागो बहार थी वञे जंहिं महिल इहे कॉल्स अचनि. सही, बिल्कुलु. वॾी महिरबानी. जी हुरिया. जो है वो एक आइसोलेटेड टॉपिक नहीं है, वो काफ़ी सारे दूसरे फैक्टर्स के साथ इंटरलिंक्ड है. जो मेन फैक्टर है जिसकी वजह से ये ज़्यादा प्रिवेल कर रही हैं वो है पॉवर्टी, गुर्बत. इसीलिए इन बीमारियों को डिजीजेज ऑफ पॉवर्टी भी कहा जाता है. ये मेजरली उन इलाकों के अंदर है जहाँ बेसिक फैसिलिटीज़ नहीं है.
जहाँ पर पानी की जो है बेसिक फैसिलिटीज़ नहीं है या रहने की बेसिक फैसिलिटीज़ नहीं है, और इन इलाकों तक मेडिकेशंस वगैरह प्रोवाइड करना भी बहुत मुश्किल होता है, क्योंकि जो नेग्लेक्टेड ट्रॉपिकल डिजीज़ हैं वो ऐसी बीमारियाँ हैं जो प्रिवेंट भी हो सकती हैं और क्योर भी हो सकती हैं। इसके बावजूद ये बहुत ज़्यादा डेथ्स कॉज करती हैं। तो जो एक फैक्टर है जिसकी वजह से ये बहुत ज़्यादा स्प्रेड हो रही हैं वो यही है कि हम लोगों के यहाँ पॉवर्टी बहुत ज़्यादा है। पाकिस्तान के अंदर भी 50 मिलियन से ज़्यादा लोग हैं जो बिलो पॉवर्टी लाइन नीचे वाली लकीर की जिंदगी गुजार रहे हैं। तो ये वो एक मेजर रीजन है जिसकी वजह से। अच्छा, मेरा सवाल ये था कि मतलब कि सबसे कॉमन बीमारी कौन सी होती है, सबसे उठते ही जो बेसिक बीमारी है? वैसे तो ये रीजन्स के ऊपर डिपेंड करता है कि कौन से रीजन। फॉर एग्जांपल अफ्रीका के अंदर एलिफेंटाइसिस, रिवर ब्लाइंडनेस जैसी बीमारियां वो पाकिस्तान के अंदर नहीं होती, मगर पाकिस्तान के अंदर जो एक मेजर एंटिटी जिसके ऊपर मैंने भी बहुत काम किया है वो है डेंगू। अभी हम लोगों ने फ्लड्स जिस तरह से देखे थे 2022 में, तो वो फ्लड्स के बाद भी डेंगू के ऊपर बहुत इंक्रीमेंट आया और जो है 900% डेंगू जो है वो पाकिस्तान के अंदर इंक्रीज हुआ। तो पाकिस्तान के अंदर जो एक मेजर प्रॉब्लम अगर मैं कहूँ कि जो सबसे प्रोमिनेंट एंटिटी है वो डेंगू है जो कि स्प्रेड हो रही है। आई जस्ट वांट टू आस्क फ्रॉम यू, आप किस तरह काम कर रही हैं विद द ग्रुप और क्या क्या प्रोसीजर होता है? मैंने अभी अपनी एक ऑर्गेनाइजेशन बनाई है और मैं यूथ ऑर्गेनाइजेशन है CAN 1.5 और मैं उसके थ्रू एडवोकेट कर रही हूँ। सबसे पहले तो जो प्रॉब्लम मैंने आइडेंटिफाई की वो ये है कि लोगों को पता नहीं है, तो आई थिंक कि सबसे पहले लोगों को एडवोकेट करना ज़रूरी है, उनको अवेयर करना, ताकि फिर वो सोल्यूशन के ऊपर काम कर सकें। तो अभी फ़िलहाल मैं अवेयरनेस के ऊपर काम कर रही हूँ ज़्यादा और कम्युनिटी बेस्ड प्रोजेक्ट्स के ऊपर। ज़बरदस्त। अच्छा, किस तरीके से आप जाती हैं मुख्तलिफ इलाकों में और कौन लेके जाते हैं? यहाँ पे होता है ना, घर वालों की भी तो एक होती है और छोटी सी उम्र। जो सपोर्ट है वो मेरे फादर की तरफ से है। ऑब्वियसली जाना और स्पेशली गर्ल्स के लिए ऑन ग्राउंड काम करना इट्स सॉर्ट ऑफ डिफिकल्ट, मगर मेरे फादर की सपोर्ट रही है मुझे प्रोडक्शन के अंदर भी, जब मैं डॉक्यूमेंट्रीज वगैरह बनाती हूँ, और इसके अलावा ऑन ग्राउंड काम करने के ऊपर भी। कल हमारे पास एक्सपर्ट भट्टी आए हुए थे, मैं उनसे भी पूछ रहा था। अच्छा, एक्सपर्ट भट्टी ॾाढो सुठो ज़बरदस्त छोकरो है, सुठो काम करता है। सो एक्सपर्ट भट्टी से भी मैंने पूछा, मैं आपसे भी ये पूछना चाहूंगा, उनका एक अलग काम है ज़ाहिर है, वो व्लॉगिंग करते हैं, आपका एक बिल्कुल डिफरेंट काम है, संजीदा, और फिर उसके बाद ज़ाहिर है आपकी डॉक्यूमेंट्रीज वर्ल्ड वाइड उस पर चलती हैं। आप किस तरीके से डॉक्यूमेंट्रीज बनाइए? सारे कैमरा मैन और ओबी उठा के लेके जाती हैं आपने उस पे? क्या प्रोसीजर होता है उसका? मैं जो है डायरेक्ट करती हूँ अपनी डॉक्यूमेंट्रीज को, स्क्रिप्ट राइटिंग करती हूँ एंड देन एडिटिंग। कैमरा जो है वो मैं नहीं करती, बट द थिंग इज कि हाँ, वो एक डॉक्यूमेंट्री मेकिंग बहुत अलग प्रोसीजर है। उसके लिए पहले से रिसर्च स्टार्ट करनी पड़ती है। जब फॉर एग्जांपल अगर मुझे किसी एरिया में जाना है तो आई यूज्ड टू विजिट दैट फर्स्ट, कि मैं पहले जाके वहाँ पर विजिट करूँ कि वहाँ पर एरिया और उसकी कंडीशंस क्या हैं, एंड देन मैं ऑन स्क्रिप्ट जो है ऑन पेपर अपना वर्किंग स्टार्ट करती हूँ कि किस तरह से पोर्ट्रे करना है, क्योंकि दिस इज व्हाट रियली मैटर्स, कि आप किस तरह से लोगों की स्टोरीज को पोर्ट्रे करो कि वो क्या है, क्योंकि वो एक एक्चुअल वो दिखनी चाहिए ना उन लोगों की कि वो किस तरह से एक्चुअली उनका मैसेज क्या है, वो किस तरह से। सही यू आर वर्किंग विद रूल्स एंड रेगुलेशंस। ये ॾाढी इंपॉर्टेंट ॻाल्हि आहे त असां जेको कमु कयूं रूल्स एंड रेगुलेशंस जे तहत कयूं, अदरवाइज असांजो कमु थींदो पियो आहे पर उहो कमु ॾाढो रफली हूंदो आहे। असां जेका जर्नलिज्म कंदा आहियूं त जीअं इहा थी चवे पई त असां वेंदा आहियूं, जाइज़ो वठी ईंदी आहियां, ऐं जर्नलिज्म कंदो आहियां त वेंदो आहियां त पहिरियों हिकिड़ो ई चकर कंदो आहियां, वरी न उन खां पहिरीं वेंदो आहियां न पोइ वेंदो आहियां। नाज़रीन, किॾा न वञिजो, अचूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक में, ॾिसंदा रहो सुबह मेहरान। एक बार ॿीहर भलीकार, सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार चवंदा। सो पाण हलियूं था हमाद ॾांहुं। हमाद वटि छा आहे? हमाद वटि तमामु वॾो ज़ख़ीरो अथव। अच्छा, हमाद क्लाइमेट चेंज एडवोकेट बि आहे, SDGs ते बि कमु करे पियो ऐं क्लाइमेट चेंज उन में अचे थो, तो मैं हमाद का पूछना चाहूँगी, हमाद किस तरह काम चल रहा है, कितना काम किया है आपने क्लाइमेट चेंज के हवाले से, किस तरह आप ऐड करना चाहेंगे, और हुरिया ने जो बातें की है तो आप कैसे सेकंड करेंगे? बिल्कुल, बहुत शुक्रिया। सबसे पहले तो क्लाइमेट चेंज बेसिकली तो हमारे पास जो है अपना कहते हैं बुनियादी क्लासेस से ही अवेयरनेस दी जाती है, इसके बारे में बताया जाता है, लेकिन हमारे पास एक मिसकॉन्सेप्शन जो है क्लाइमेट चेंज को सिर्फ प्लांटेशन और ट्रीज तक ही महदूद रखा जाता है ज़्यादातर। बिल्कुल, ये एक बहुत अपना हमारे यहाँ पे मिसकॉन्सेप्शन है। जैसे कि हुरिया ने बताया कि हम लोग जो है बेसिकली एंटिटीज और क्लाइमेट चेंज के नेक्सस पे काम कर रहे हैं, इंटर रिलेशन पे। अब जैसे मैं बताऊं कि एक मुआशरा होता है फॉर एग्जांपल, उसमें एक प्रेसिडेंट, प्राइम मिनिस्टर से लेकर एक किसान तक जो है हर बंदा अपना अपना रोल प्ले कर रहा होता है। तो इसी तरह से जो अर्थ को टारगेट कर रही हैं डिजीजेस, वो भी आपस में इंटरलिंक है, एक दूसरे को इफेक्ट करती हैं, एक दूसरे को सपोर्ट करती हैं, और तब जाके डिजीजेस स्प्रेड होती हैं और ये फैलती हैं।
क्लाइमेट चेंज की अगर हम लोग बात करें और एंटीडीज की अगर मैं दोनों को साथ साथ लेके चलूं, जैसे कि हुलिया ने भी बताया कि पाकिस्तान के अंदर जो है डेंगू हमारे पास फ्लड के बाद आया था। तो ये डेंगू क्यों रेज हुआ था? बेसिकली ये भी एक इफेक्ट था और एक रीजन था क्लाइमेट चेंज की वजह से, कि डेंगू आया हमारे पास फ्लड की वजह से, फ्लड आए थे क्लाइमेट चेंज की वजह से, ठीक है ना। बेसिकली होता क्या है एंटीडीज के अंदर वो बीमारियां आती हैं, जैसे हमारे पास फंगल डिजीज हो गई, जो हमारे पास ना स्किन डिजीज और फंगल डिजीज होती हैं वो होती हैं, इंटेस्टाइनल वॉर्म, टेप वॉर्म्स वगैरह जो होते हैं वो होती हैं। इसके अलावा मस्कीटो बाइट्स की वजह से, जैसे डेंगू हो गया और इसके अलावा डिजीज हो गई, वो मस्कीटो बाइट्स की वजह से हमारे पास फैलती हैं। तो अब ये सारी जो है क्लाइमेट चेंज के ऊपर किस तरह से इफेक्ट करता है? क्लाइमेट चेंज हमारे पास जो है अपना क्या कहते हैं ना, उन जगह पे ना मॉस्किटोज की रिप्रोडक्शन बढ़ती है जहाँ पे हमारे पास जो है अपना कहते हैं या तो गर्म जगहें होती हैं, हॉट प्लेसेस, या फिर जहाँ पे वेट प्लेसेस होती हैं जहाँ पे ह्यूमिडिटी वगैरह बढ़ती है, ठीक है ना। तो इस तरह से क्लाइमेट चेंज इफेक्ट करता है हमारे पास। फिर बताया कि जैसे कि वाटर सैनिटेशन, जो अभी ना भाई भी आगे कॉल आई थी तो बता रहे थे कि पानी के मसाइल वगैरह बहुत होते हैं, तो ये गरीब इलाकों के अंदर इसी वजह से अपना कहते हैं हमारे पास बीमारियां ज़्यादा फैलती हैं। वाटर सैनिटेशन वगैरह जो है ये एक मेन कॉज बनती है इन एंटीडीज। हम आपको थोड़ा सा सिर्फ ब्रेक लगाएंगे। असां पंहिंजे नाज़रीन खे ॿुधायूं त अॼु हिकु अज़ीम शख़्सियत जो ॾींहुं आहे ऐं जंहिंजो शेर मां ॿुधायां त हिकु शख़्स हिकिड़े शहर में दाहूं घणियूं कयूं, हिकु शख़्स हिकिड़े शहर में दाहूं घणियूं कयूं, बेदर्द लोक बंदि खणी दर दरियूं कयूं। उस्ताद बुखारी तव्हां नालो यार छो वरितो? अञा मूंखे ॿ टे शेर पढ़णा हुआ। दुखंदे दुखंदे सिर जी तीली बेला ॿारे विझंदी आ, बरंदे बरंदे अख जी काठी लोह पघारे विझंदी आ, बरंदे बरंदे अख जी काठी लोह पघारे विझंदी आ, चुहंदे चुहंदे सनड़ी छेरी डूंगर डारे विझंदी आ, वजंदे वजंदे झांझर जीअण जी जीव जियारे विझंदी आ। वक़्तु ॾिठोसीं पाण पलियोसीं, प्यार नथो पलजे, ऐं जीअं दुनिया खे बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत आ, ईअं दिलदार मुंहिंजा मूंखे मुंहिंजी दिलि खे मोहब्बत जी ज़रूरत आहे। तमामु वॾो शाइर ऐं शेख अयाज़ खां पोइ या शेख अयाज़ जो जेको हमअसर हो उहो हुयो उस्ताद बुखारी। हमअसर बिल्कुलु। ऐं उस्ताद बुखारी जो जेको कमु आहे तमामु वॾो कमु, उन्हनि माण्हुनि जे दर्द खे लिखियो, माण्हुनि जे दर्द खे, उन जे पीड़ा खे महसूसु कयो ऐं उस्ताद बुखारी जेको कमु कयो सदियुनि ताईं उहो ज़िंदा रहंदो ऐं रहणो आहे। ॿीहर उस्ताद बुखारी कॾहिं न ईंदो। ऐं छा ॻाल्हाइजे, असां सां गॾु लाइन ते मौजूदु आहिनि उस्ताद बुखारी साहिब जा फर्ज़न डॉक्टर अल्ताफ़ बुखारी साहिब। डॉक्टर साहिब तव्हांखे सुबुह मेरान में भलीकार चऊं था। डॉक्टर साहब सां कनेक्टेड रहण जी कोशिश कंदासीं। असां सां लाइन ते मौजूदु, लाइन में शायदि मुंहिंजे ख़्याल में फ़ोन कॉल्स में को मसइलो अचे पियो। डॉक्टर साहब असां लाइन ते अचनि पिया वापसि। सो उस्ताद बुखारी साहिब तमामु वॾो नालो। अच्छा, उस्ताद बुखारी जे हवाले सां अवांखे ॿुधाईंदी हलां त जॾहिं असां ॾिसो हींअर असां नई टही जी ॻाल्हि कंदा आहियूं, बिल्कुलु असां ॻाल्हि कंदा आहियूं नई टही जा शाइर या नई टही जा अदब खे सर्जणहार जेके असांजा नौजवान आहिनि, जेके अदब जो हिकिड़ो नओं ईअं चऊं त हिकिड़ो चैप्टर खोलनि पिया। उन दौर जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त असां वटि हीरोज़ जेके हुया उन्हनि में उस्ताद बुखारी हुयो, उन में शेख अयाज़ हुयो, उनमें साईं मोहम्मद इब्राहिम जो हुयो। अदब जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कयूं था त रसूल बख्श पली जो साहिबु हुयो। एतिरियूं वॾियूं वॾियूं शख़्सियतूं हुयूं। पर शेख अयाज़ लिखियो आहे न, उहो ॾिसो हर शाइर ते ठहकी अचे थो। शेख अयाज़ चए थो त आऊं अॼु जे लाइ न सुभाणे जे लाइ लिखी रहियो आहियां, छो त उहो सुभाणे अचिणो आहे, मूं ते मेलो मचणो आहे। त हक़ीक़त जी ॻाल्हि आहे त वक़्त ते जेकॾहिं कंहिं इंसान खे नथो मञियो वञे, ख़ैर उस्ताद बुखारी खे वक़्त ते ॾाढो मञियो वियो। उस्ताद बुखारी साहब खे तमामु घणो मञियो वियो, अॼु बि मञियो वञे थो। ऐं डॉक्टर अल्ताफ़ साहब लाइन ते मौजूदु आहिनि। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम, सुबह मेहरान में भलीकार। महिरबानी साईं, अज़मत साहब महिरबानी। कीअं आहियो तव्हां? ख़ुशि आहियो? अल्लाह जा एहसान, रब जा करम। तव्हां ॿुधायो? अल्हम्दुलिल्लाह। डॉक्टर साहब तव्हांखे ॾिसंदा आहियूं त असांखे उस्ताद बुखारी साहब नज़र ईंदो आहे। तव्हांजी माशाअल्लाह उन्हनि जी जेको चहिरो आहे तव्हां बिल्कुलु मिलंदड़ जुलंदड़ शख़्सियत। सो मां जॾहिं बि तव्हां सां मिलंदो आहियां त मूंखे बसि ईअं लॻंदो आहे त मुंहिंजे साम्हूं उस्ताद बुखारी वेठो आहे। माशाअल्लाह, इहा तव्हांजी गैरनेस आहे, तव्हांजी महिरबानी आहे। बाक़ी ज़ाहिरा जंहिंजो औलाद आहे डॉक्टर साहब असां चाहींदासीं त बसि अॼु ॻाल्हियूं थियनि त उस्ताद बुखारीअ जूं ॻाल्हियूं थियनि। कीअं तव्हां बाबा साईं खे ॾिठो, तव्हां उन्हनि सां घणे भाङे मां तव्हांखे उन्हनि सां गॾु ई ॾिठमि। मां त ॾिठमि, मूंखे जेके वॾा ॿुधाइनि था त हर वक़्तु तव्हां उन्हनि सां गॾु हूंदा हुआ ऐं अॼु उन्हनि जो जनम ॾींहुं आहे। जी साईं जी, बिल्कुलु। असां उस्ताद खे ॾाढो मिस था कयूं। बिल्कुलु। ऐं रुॻो मां ई न सही, मुंहिंजा सभई घर जा भाती। उस्ताद तमामु निहायती बहितरीन इंसान, प्यार ॾींदड़ शफ़ीक पीउ हुयो। ऐं
असांखे जेका मतिलबु ॻोठ मां वठी करे शहर ताईं आंदई, असांखे पढ़ायईं, असांजी तालीम ॾियारियईं, ऐं मुंहिंजो असां सैद फैमिली थी करे जी जी असांजियूं भेणियूं बि जेके आहिनि उहे बि प्रोफेसर लेवल ते पहुतल आहिनि। माशाल्लाह माशाल्लाह ज़बरदस्त। हा, तंहिंजे करे उस्ताद तमामु तरक़ी पसंदि सोच रखंदड़ माण्हू हुयो। उहो रुॻो असांजो ई पीउ न हुयो पर सॼे सिंध जो को न उस्ताद हुयो, सॼी सिंध जो ख़िदमत कंदड़ हुयो। अॼु जेका कुझु कॾहिं 32 सालनि खां उस्ताद खे जेका भेटा पिया ॾिया वञनि ॾिनी वञे उहा सभु उस्ताद जो पंहिंजो पोरियो आहे। सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु बिल्कुलु सही ईअं ई ॻाल्हि आहे, आहे। ईअं ई उन्हनि माण्हुनि जे दर्द खे, उनजे पीड़ा खे पाण महसूस कयो, पाण ते तारीख़ कयो, तॾहिं उन्हनि हेॾी सारी ख़ूबसूरत शाइरी लिखी। ऐं मां इहो पुछंदुमि त हू बहैसियत वालिद घर में कीअं हूंदा, उन्हनि जो मिज़ाज कीअं हूंदो हुयो? निहायती महिरबान हुयो, निहायती पोलाइट हूंदो हुयो। जी हा, ऐं हा प्यार ॾींदड़, असां ॿारनि सां नंढी लेवल ते हेठि वेही ॼण जीअं बिलोरो खेॾिबो आहे इन खेॾणु कुॾणु सभु शयूं असां सां तमामु। हा अच्छा अच्छा डॉक्टर साहब, इहो मां पुछणु चाहींदसि अव्हां खां त अव्हां जी केतिरी उमिरि हुई त बाबा साईं जो लाॾाणो थियो? हा, असुल में जज़्बाती थी था वञूं। मां त डॉक्टर हुयुमि, मां त मुंहिंजी उमिरि त 32 साल हुई। हा मां बिल्कुलु। अच्छा उस्ताद बुखारी साहब, कहिड़ी शइ खे मतिलबु जेकॾहिं सिंध जूं हालतूं ॾिसंदा हुआ, शाइरी जॾहिं लिखंदा हुआ त हिकिड़ो सुवाल इहो आहे त हू शाइरी कहिड़े वक़्त ते वेही लिखंदा? जीअं हूंदो आहे न हिकिड़ो शाइर मतिलबु उहो पंहिंजो आमदन जो मौक़ो ॾिसंदो आहे, राति जी ऊंदाही ॾिसंदो आहे, हिकिड़ो मां कहिड़े वक़्त ते हू शाइरी लिखंदा? ॿियो इहो त कहिड़ी शइ हुननि खे वधीक तकलीफ़ ॾींदी हुई सिंध में ॾिसी? बाबा ॻाल्हि इहा आहे त सिंध जी पीड़ा पहिरीं ॻाल्हि जेका सॼो रोज़ अख़बार में है न औगा थिए पई थी, रोज़ अख़बार असांखे पहुचाइनि थियूं कुंड कच्छ में कहिड़ी कहिड़ी पीड़ा थिए पई। उहा कावश अख़बार या ॿियूं अख़बारूं जेके बि सिंध जूं सिंधी हुयूं उहे पढ़ंदो हुयो, तंहिंजे करे उनखे त उहा उन मां बि मालूमात थींदी। ॿियूं कुझु शयूं टीवी ते ईंदियूं जेके अर्ली डेज़ आहिनि, पोइ त हाणे सोशल मीडिया इहे आहे, पोइ देरि सां आया आहिनि। उस्ताद खे इहे शयूं अज़ियत ॾियण वारियूं हुयूं। सिंध में जेको 83 खां इहो जेको भरपूर तहरीक हली असांजे, पोइ उन में बि जेके ज़ियान थिया मोरे जा, सकरनि जा, असांजे खैरपुर जा, उहे हुननि खे तकलीफ़ ॾींदड़ हुया। इन खां अॻु में धारियलनि जा जेके करतूत हुया, जेके धारियल सिंधियुनि माण्हुनि खे शाइर असांजे जेको ककड़ वारो उनखे तकलीफ़ ॾिनऊं, उनजे घर ते हमला कयूं, उनखे मर्डर कयूं उनजो। इहा उस्ताद खे तमामु घणी पीड़ाऊं ॾींदड़ हुयूं। बाक़ी उस्ताद उहा शख़्सियत आहे जेका सिंध जे कश्मीर खां कराची ताईं जेका बि पीड़ थींदी, तकलीफ़ थींदी सिंधी माण्हुनि सां, उस्ताद खे आवाज़ बुलंद, परियां परियां आवाज़ बुलंद उस्ताद कंदो हो। हा बाक़ी जेतिरो क़दुरु हलो जी जी आवाज़ अचे पियो अव्हांजो। जी जी बाक़ी जेके आहे त उस्ताद सॼो ॾींहुं शाइर हो। उस्ताद ते हिकिड़ो कॉलेज जी ड्यूटी कराईंदो हो। जी हा, उन खां पोइ सॼो ॾींहुं उस्ताद खे कमरे में हूंदो, हू शाइरी हुयो, 24 कलाक शाइरी हो। वेठो हूंदो हो त बि ॾाढी लाहींदो हो, त पोइ पंहिंजे रिदम में आवाज़ में सन्हड़े आवाज़ में गुनगुनाईंदो पियो ऐं ॾाढी बि लाहींदो रहंदो। वरी अड़े में वेंदी अची मोटी वेहंदो त जेसीं वार सुकनि तेसीं ताईं माना हिकिड़ी छा चइजे हुनखे 24 कलाक मतलब पंहिंजी कैफियत में रहण वारो जेको इंसान हूंदो आहे, पाण उन्हनि शख्सियतुनि मां हिकु हुया। अच्छा हिकिड़े पासे दर्द जी शाइरी आहे, पीड़ा ते शाइरी आहे, मज़ाहिमती शाइरी आहे, ॿिए पासे प्यार जी शाइरी आहे। मतिलबु त उन्हनि जो जेको पहिरियों कलाम आहे त प्यार नथो पलिजे, वक़्तु ॾिठोसीं, ऐं पंहिंजो इहो जेका प्यार जी जेका शाइरी उहा मतिलबु त कीअं उहो कंदा हुआ ऐं पहिरीं कंहिंखे ॿुधाईंदा हुआ? घर में हूंदो न शाइर खे शाइरी? घर में जेको आहे चाचा साईं सां, चाचा हाकिम अली शाह सां तमामु घणी हूंदी आहिनि, सम्झो साईं? जी साईं। चाचा हाकिम अली शाह सुठो आलाप वेही सघंदो हो, सुठो ॻाए बि सघंदो हो। सही ज़बरदस्त। अच्छा मुंहिंजो सवाल ॿियो इहो आहे त उस्ताद बुखारी साहब सभिनी खां वधीक पंहिंजी शाइरी कीअं चाहींदो, त मतिलबु कहिड़ो फनकार ॻाए? उहो मंज़ूर सखीरानी हुजे या मुमताज़ लाशारी हुजे, कहिड़े खां? ईअं न हो, मंज़ूर सखीरानी त तमामु देरि सां आयो। जी हा, जनरली हूं ॿुधाए छॾियांव, उस्ताद चाहींदो त जेका बि मां शाइरी कयां थो न, जी हा, या मुंहिंजी शाइरी
रागी ई ॿुधाईंदा, रागी ई पंहिंजो क़ौम ताईं आवाम ताईं पहुचाईंदा। हा बिल्कुलु बिल्कुलु, छो त ॿी कड़ी रागी ई आहिनि न जेको जंहिंखे आवाम ॿुधे थी। अच्छा हिकिड़ो सवाल मुंहिंजो बि आहे त बाबा इन खां पहिरीं पाण न्यूज़ ब्रेक ते वञूं पिया। डॉक्टर साहब असां तव्हां सां गॾु लाइन ते ई मौजूदु रहियो, असां हिकिड़े शॉर्ट कमर्शियल ब्रेक में अचूं था, उहो न्यूज़ ब्रेक आहे। नाज़रीन हिकु भेरो ॿिए सूबे मेरान में भली कर असां ॻाल्हि कईसीं पे अज़ीम हस्ती जी ऐं अवामी शाइर जी उस्ताद बुखारी जी। उस्ताद बुखारी साहब जा फर्ज़ंद असां गॾु मौजूदु आहिनि लाइन ते। उस्ताद साहब तव्हां ॿुधायो पे त के हू कहिड़े हू चाहींदा हुआ त मतिलबु गुलूकार पाण ॿुधाए मुंहिंजी शाइरी हू कंहिंखे न चवंदा हुआ। हा बिल्कुलु, इहा हुनजी सही। अच्छा हुनजो पहिरियों कलाम जेको वक़्तु ॾिठोसीं पाण पलियोसीं प्यार नथो पटिजे, उस्ताद जुमन साहब ॻाई। उन खां अलावा उन कहिड़नि गुलूकारनि जी शाइरी ॻाई? और गुलूकार साईं सिंध जा माशाअल्लाह सभिनी शाइरनि खां गुलाम कादर खां वठी जी हा सभु। हाणे त ॾिसो था त जेको बि नौजवान अचे थो न ऑडिशन में बि उस्ताद खे थो ॻाए, सम्झे थो त हीउ जेकॾहिं मां ॻाईंदुमि उस्ताद जो कलाम त मूंखे इनशाअल्लाह कामयाबी मिलंदी। ज़बरदस्त। अच्छा डॉक्टर साहब ऐं हिकिड़ो सवाल अव्हां खां करणु चाहियां पई त हूअं त पाण अवामी शाइर रहिया, एॾा ख़ूबसूरत शाइर रहिया, तारीख़ संदन खे हमेशह यादि कंदी, असां नौजवान संदन खे एतिरो पसंदि करियूं था। अव्हां बहैसियत संदन फर्ज़ंद उन्हनि खे केतिरो पढ़ियो आहे? उस्ताद बुखारी अव्हांखे केतिरो यादि आहे? माशाअल्लाह यादि जी ॻाल्हि जेका आहे न, उस्ताद जी पंहिंजा ई लफ़्ज़ हूंदा, मूंखे चवंदो बाबा हिकिड़ो पासो आहे, तूं डॉक्टरी वरी ॿियो पासो आहे, डॉक्टरी लेबर आहे, डॉक्टरी है न। असां हिकिड़ी ग़रीब ख़ानदान मां हुआसीं न, ठीकु आहे। पोइ जॾहिं मां डॉक्टर थियुमि त पहिरियों पुटु डॉक्टर त हुनखे ख़ुशी केॾी थी हूंदी, इंतिहाई घणी, ठीकु। पर वरी मूंखे जेको सॼो ॾींहुं ॾिसंदो हो त मां ड्यूटी करे अचां, वरी शाम जो क्लिनिक हलायां, त चवंदो बाबा ही पासो तुंहिंजो न थी सघंदो। बाक़ी ईअं ज़रूरु चवंदो हो त बाबा रुगो पैसा कमाइणा न आहिनि, कुझु करे वञण जे लाइ कुझु कयो। वाह वाह, तमामु ख़ूबसूरत ॻाल्हि। ॼण त आयो न हुउसि, ॼण त जायो न हुउसि, है न। मुंहिंजे नारे मथां लीक वारे छॾियो त थिए कोन थो न, ज़ीरो मां ज़ीरो न कयो। बिल्कुलु। अच्छा आख़िरी सवाल साईं, तव्हांखे उस्ताद जो कहिड़ो वधीक नज़म या गज़ल तव्हांखे कहिड़ो वधीक पसंदि आहे? साईं हाणे खोड़ पसंदि आहे न। जी हा, सभिनी खां वधीक जेको सफ़ाई हर वक़्तु तव्हांजे लबनि ते हुजे। महबूब सां मिलण जो मौक़ो मिलियो। वाह वाह, महबूब सां मिलण जो मौक़ो मिलियो। ईअं लॻो अरसे खां पोइ खिलण जो मौक़ो मिलियो। वाह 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 वाह, तपी तपी तंदूर थियुसि, ज़बरदस्त ज़बरदस्त, तपी तपी तंदूर थियुसि, मची मची मशहूर थियुसि, वाह कमाल। लिकी लिकी जो लोक खां लिखण जो मौक़ो मिलियो। हा हा, ज़बरदस्त ज़बरदस्त, बहितरीन। चएतो त कही वञी किंजर कछम, कही वञी किंजर कछम, मिठा सजी मंशुर मापियम, वाह किथे बि न तो जहिड़ो कमल, ॾिसण जो मौक़ो मिलियो। ॾिसण जो मौक़ो मिलियो। वाह वाह डॉक्टर साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो ऐं ख़ूबसूरत ॻाल्हियूं तव्हां कयूं, पंहिंजे वालिद साहब खे भरपूर डेटा पेश कई। तव्हां यकीन कयो त तव्हां सां मुलाक़ात थींदी आहे त ईअं लॻंदो आहे त उस्ताद बुखारी साहब मुंहिंजे साम्हूं आहे, तव्हां सां ॻाल्हाईंदा आहियूं त ईअं लॻंदो आहे त आवाज़ उस्ताद बुखारी साहब जहिड़ो आहे। सो तव्हांजी वॾी महिरबानी, अलाह सां तव्हांखे ख़ुशि रखे, वॾी महिरबानी। अच्छा तव्हां जॾहिं हिननि खे कॉल कई त मूंखे जेका रिंग बेल ॿुधण में आई त इहो ई गानो हुयो, अॼु वरी महबूब सां मिलण जो मौक़ो मिलियो। सो यकीनन कुझु शाइरियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके माना उहो चवंदा आहियूं न दिलि ते छुटल, दिलि ते छुअण वारी। उस्ताद बुखारी जी यार जेका तव्हां शाइरी मतिलबु ॿुधो दिलि ते छुअण वारी आहे। हू कहिड़ो आहे त मोटी आहे ॿाहूं वाहूं ॿधाए, पंहिंजे अखियुनि जे ॻोढ़नि सां तुंहिंजा धोड़ियल पेर धोआ, मतिलबु त मुंहिंजी जेके अखियुनि जा ॻोढ़ा आहिनि उन्हनि सां तुंहिंजा जेके पेर धोड़ियल आहिनि, मिटीअ में गारे में भरिया पिया आहिनि, उहे आउं दोहिराऊं, चयो सिर्फ़ु वापसि त अचु, मोटी त अचु। उस्ताद बुखारी तमामु वॾो नालो, हुनजो असुलु नालो अहमद शाह हुयो ऐं 1942 में उन्हनि जनमु वरितो। उस्ताद बुखारी 1942 में उन्हनि लिखण जी शुरूआत कई ऐं पहिरियों कलाम उन्हनि जो इहो ई हुयो, वक़्तु ॾिठोसीं पाण पलियोसीं प्यार नथो पलिजे। उस्ताद जुमन इहो जॾहिं ॻायो रेडियो ते त झर झंग में उस्ताद बुखारी जा जेको आहे उहा चया, उन्हनि जो तखलुस जेको आहे पहिरीं हुननि रखियो हुयो पंहिंजो उस्ताद बुखारी दादवी हुयो, हुन खां पोइ उस्ताद बुखारी
ऐं उनखे दादनि जे नाले सां बि सॾियो वेंदो हुयो ऐं उनखां पोइ उस्ताद त पोइ समूरी सिंध जा अॼु ॾींहं ताईं पाण उस्ताद आहिनि। हूअं बि चवंदा आहिनि त शाइरी ॿिनि क़िस्मनि जी थींदी आहे। हिकिड़ो तव्हां पंहिंजे ख़ुदा सां मुखातिबु आहियो, ॿियो उन सां जेको दुनिया में तव्हांजो महबूब आहे, जंहिंसां तव्हां ज़िंदगी गारणु चाहियो था, जंहिंसां तव्हांजो गहरो ॻांढापो आहे। लतीफ़ साईं लिखियो आहे, यार सॾाए सभु को जानी ज़ुबानी आहे आसानी कमु पए त कल्ह थिए। त कुझु मामलात अहिड़ा बि हूंदा आहिनि जिते सिर्फ़ु ज़ुबानी कलामी ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि, पर हक़ीक़त में का बि हक़ीक़त जेका तव्हांजी ज़िंदगी में सुरूर आणे उहा कोन हूंदी आहे। त पोइ पंहिंजी अखि बि ज़रूरु पटे रखो। बिल्कुलु। ऐं उस्ताद बुखारी जो ॻाल्हाइण जो जेको अंदाज़ हूंदो हुयो, मूं हुननि जा पुराणा इंटरव्यूज़ ॾिठा अथमि, नसीर मिर्ज़ा साहब वारनि ऐं ॿियनि कया आहिनि, त तव्हां यकीन कयो ईअं लॻंदो हो त मतिलबु ईअं पाण कोन सुहिणा सुखन हूंदा आहिनि, हिकु हिकु जुमिलो हिकु हिकु लफ़्ज़ उन ते दिलि मां ते लहे। तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि हिते ऐड कंदी हलां, हिते तव्हांजी ॻाल्हि एड करण खां पहिरीं मां हिकिड़ो दोस्त लाइन ते मौजूदु आहे उस्ताद बुखारी ते ॻाल्हाइण लाइ। हू पाण बि ख़ूबसूरत शाइर आहे, ॾाढो ज़बरदस्त शाइर आहे, ख़ूबसूरत आहे। जी। ऐं अनवर सागर कांदड़ो साहब, अनवर सागर कांदड़ो साहब सूबे मेरान में भलीकार। वालेकुम सलाम दा, छा हाल अथव? ठीकु आहियो? ख़ुशि अल्हम्दुलिल्लाह, दुआऊं। उस्ताद बुखारी जो ॾींहुं आहे, असां चाहींदासीं त पहिरीं त तव्हां उस्ताद बुखारी असांखे ॿुधायो। छो त अवां उस्ताद बुखारी जा हाफ़िज़ आहियो। मां उस्ताद बुखारी जो जेको आशिक़ आहियां ऐं हुनजो मदा फैन आहियां। नंढपण खां वठी करे जेको आहे न उस्ताद खे ॿुधंदा आया आहियूं। असां वटि असांजे इलाइक़े में जलाल चांद जो मशहूरु हूंदो हो, उनजा शुरूआत जेका आहे उहा उस्ताद बुखारी जे कलामनि सां थी। कलाम हूंदो हुनजो कलाम हिकिड़ो मशहूरु हूंदो हो। असां ॿार ॻाए ॿुधाईंदा हुआसीं हिक ॿिए खे, हल न बिठू एॾी लोड करे मुंहिंजी जान ब जान जलाईं थो। इहा उस्ताद जी शुरूआती शाइरी हुई, ज़बरदस्त। पर बाद में उस्ताद उहो अवामी शाइरी कई ऐं जेका आम माण्हू खां वठी करे ख़ासि तबिको जेको मथियो तबिको उन्हनि खे बि सम्झ में अची वई। पर उस्ताद चयो त हिकु सदीअ खां बि पोइ जे कलाकार को, हिकु सदीअ खां बि पोइ जे कलाकार को, ही पुछाए पतो भूए भुणको हिते हो बुखारी बुको, मुंहिंजो नालो लिखो मुंहिंजो नालो लिखो। या चई त हूअं त मिटीअ जी चपटी आहियां, इहे सिंध त सबकी आहियां। सांगिन सां गॾु सालगिरामा, सांगिन सां गॾु सालगिरामा, विछड़ी विस्त वरसी आहियां। असल में उस्ताद बुखारी जेको आहे उहो सूंहं हुस्न इश्क जो शाइर आहे। ओ सूंहं न छॾ पासो, उस्ताद चए थो ओ सूंहं न छॾ पासो, ओ इश्क न छॾ मूंखे, न त मां त डिॼां थो पियो हिन हाव जे दहकनि खां। सो उस्ताद जा केतिरा ई शेर जेके आहिनि उहे सिंध में मशहूरु आहिनि। हींअर तव्हां ॾिसंदव त क्लासिकल शाइरनि खां वठी करे ऐं जेके आम शाइर आहिनि असांजा, उन्हनि सभिनी खां उस्ताद असरु वरितो। मिसाल आया भेटाईअ जे वेझो उस्ताद। ऐं वरी ॾिसंदव तव्हां त फनकारनि में सचल खे घणो ॻायो वञे थो, जीअं उन खां पोइ वरी उस्ताद खे घणो ॻायो वञे थो। हाणे त जेके क्लासिकल खां पोइ फनकार जेके आहिनि न, इहे पाप मौसीक़ी वारा नौजवान, उहे बि उस्ताद जो जेको आहे न कलाम ॻाए दाद वसूल कनि था। जीअं मिसाल तौर राति अॻी राति में हा उहो बि ॻायूं, ॿियो ॻायूं त हिन दिलि जूं छा ॿुधायां तोखे मां यार ॻाल्हियूं। उन ते तमामु घणी जेका क्लिपिंग थी, दाद मिली। उस्ताद सभिनी जो शाइर आहे, कंपेरनि जो शाइर आहे। उस्ताद बुखारी जो कहिड़ो गज़ल वधीक पसंदि आहे उहो सिर्फ़ु असांखे ॿुधायो। उस्ताद बुखारी हिकिड़ो गज़ल आहे त मां मींहुं मां तूफ़ान, मां सागर मां सहरा, ॾिसजे त उथी केरु कथे थो मूंखे, ही केरु ॿई पेर वढे थो मुंहिंजा, ही केरु ॿई पेर वढे थो मुंहिंजा, ही केरु नई छेर ॿधे थो मूंखे, होॾां रुगो कांड मुकी सामीअ, हेॾां सॼो ॾे सॼो सॾे थो मूंखे, आउं अहिड़ो वतन दोस्त बुखारी आहियां, जो मुल्क ई माशूक लॻे थो मूंखे। मुल्क ई माशूक लॻे थो मूंखे। ज़बरदस्त साईं, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो ऐं उस्ताद बुखारी ते ॻाल्हायो। उस्ताद बुखारी ते जेतिरो ॻाल्हाइजे घटि आहे, ऐं हर माण्हूअ जे दिलि जो आवाज़ आहे उस्ताद बुखारी। तव्हांजी वॾी महिरबानी अनवर सागर साहब। कुझु शाइर अहिड़ा बि हूंदा आहिनि
जेके शाइरनि जा उस्ताद हूंदा आहिनि शाइरनि जा ऐं उस्ताद। बहितरीन शाइर हमेशह शाइरनि जा उस्ताद ई थींदा आहिनि। बिल्कुलु। जेकॾहिं तव्हां 50 शेर यादि करियो था त इहो आउं बि तव्हांखे लिखी ॾियां त 2 शेरनि जा मालिक त तव्हां पाण बि थी सघो था, कलमकार तव्हां पाण बि थी सघो था। इन्हनि माण्हुनि जो मुक़ाबिलो करणु या उन्हनि माण्हुनि जहिड़ो लिखणु त मतिलबु त पूरो बेत त ईअं छा न हूंदो आहे, कॾहिं बि माण्हू कंपेरिजन में न अचे हा। ऐं पंहिंजो पाण खे कंहिं जहिड़ो बणाइण खां बहितर आहे, 100 दफ़ा मां सम्झंदी आहियां बहितर आहे त तव्हां अलॻि थलॻि पंहिंजी सुञाणप पंहिंजी ठाहियो। सुञाणप ॾिसो ठाहियो। तव्हां बहितरीन सहाफ़ी आहियो जी। ऐं फॉर एग्ज़ाम्पल मां आउं शागिर्द चाहियां आहियां। नो फॉर एग्ज़ाम्पल आई एम जस्ट जी। गिविंग एन एग्ज़ाम्पल त जेकॾहिं तव्हां जहिड़ी थियणु चाहियां त पोइ आउं तव्हांजे पोयां भॼण वारी हूंदसि, जी हा। तव्हां जहिड़ी कॾहिं बि कोन थी सघंदी हुयसि। पर जेकॾहिं आउं पंहिंजी अलॻि सुञाण ठाहिणु चाहियां त यकीनन ताहिरा बणिजी सघे थी। सो मुंहिंजे ख़्याल सां नौजवाननि जे लाइ इहो बहितरीन मैसेज आहे। हर को पंहिंजो मत पाण आहे। एग्जैक्टली। अच्छा, तव्हांखे असां इंटरप्ट कयोसीं, इंटरप्ट किया था आपको, और मैं चाहूँगी कि आप प्लीज़ कंटिन्यू करें। बिल्कुल बिल्कुल, बहुत शुक्रिया। तो सबसे पहले तो माशाल्लाह से, क्योंकि मैं जो है ना डिबेटर भी रहा हूँ, तो अपना कहते हैं 9 मैट्रिक के अंदर मैंने भी बाकायदा सिंधी लैंग्वेज के अंदर तकारीर वगैरह की हुई और बड़ी खूबसूरत ज़बान है। और अक्सर दोस्तों के साथ जब महफिलों में बैठते हैं तो ना उर्दू गज़लें और सिंधी गज़लें ही हमारा महफिल की शान होती हैं, तो उससे बड़ी खूबसूरती आती है। उस्ताद बुखारी साहब को तो क्या ही खूबसूरत कलाम है, अक्सर दोस्तों से मैं सुनता रहता हूँ और बड़ा पसंद करता हूँ तो इनके कलाम को। तो माशाल्लाह से आज के प्रोग्राम में भी लाइव बैठ के सुना तो क्या बात है, 4 चांद लगे। उनके साहबजादे को सुना तो बहुत ज़बरदस्त, बहुत शुक्रिया। सबसे पहले तो उनके साहबजादे को सुना और बड़ा अच्छा लगा। और फिर अच्छा, तो बात चल रही थी क्लाइमेट चेंज पे हम बात कर रहे थे। क्लाइमेट आपने कहा, बिल्कुल मैं भी 2-4 दिन से यही जो है मतलब कि कहते हैं ना रड़ियाँ कर रहा हूँ कि बाबा ये क्लाइमेट चेंज सिर्फ ये नहीं है कि फूल पौधे लगाओ, दरख्त काटो और अपने जो पहाड़ है उनको वो करो, दूसरी चीज़ें भी क्लाइमेट चेंज से कनेक्ट करती हैं। कार्बन इमिशन एक और फैक्टर आता है यहाँ पे हमारे पास। जैसे पाकिस्तान के अंदर हालांकि क्या कहते हैं इंडस्ट्रीज वगैरह इतनी नहीं है जितना कि अमेरिका और दूसरी साइड्स पे इंडस्ट्रीज हैं, लेकिन अपना पाकिस्तान के अंदर और जो ऐसे गरीब ममालिक हैं वहाँ पे कार्बन इमिशन का रेट बढ़ जाता है, जिसकी वजह से अपना कहते हैं दूसरे मसले मसाइल होते हैं। तो इसीलिए जो एक इंटरनेशनल कॉन्फ्रेंस होती है क्लाइमेट चेंज की, कॉप के नाम से होती है, वो कॉन्फ्रेंस ऑफ पार्टीज कॉप के नाम से होती है और ये पिछले 28 सालों से होती हुई आ रही है। इस बार जो है दुबई के अंदर मुनक्किद हुई थी। तो इसके अंदर जो ना डेवलप कंट्रीज हैं वो अंडर डेवलप कंट्रीज को टैक्स देते हैं और उनको क्या कहते हैं, क्योंकि वो जाहिर सी सनतें वहाँ पे हैं और फेस जो क्राइसिस करने पड़ रहे हैं वो गरीब ममालिक को करने पड़ रहे हैं। क्योंकि हम एक मुल्क की बात नहीं है ना, एक ममालिक की बात नहीं कर रहे, हम पूरी दुनिया की बात कर रहे हैं। ग्लोबल इशू है हाँ, ये, बिल्कुल ऐसे ही है। तो वो टैक्सेस पे करते हैं इस तरह के क्लाइमेट चेंज को। तो बेसिकली लोगों को जो है अपना कहते हैं अवेयरनेस नहीं है कि मतलब ना खाली क्लाइमेट चेंज के ऊपर हम लोग फोकस करेंगे तो अकेले वो नहीं रुक सकता, या खाली एंटीडीज को अगर हम लोग फोकस करेंगे तो अकेले नहीं रुक सकती। तो ये आपस में इंटरलिंक्ड है कि एक कड़ी अगर हम लोग खाली फोकस करते रहेंगे, उसको घसीटते रहेंगे, उसके ऊपर काम करते रहेंगे तो टैकल नहीं होगी। इसलिए इन दोनों को साथ टैकल करना, साथ कंट्रोल करना पड़ेगा। इसीलिए हम लोग नेक्सस के ऊपर काम करें, क्योंकि हुरिया का जैसे बैकग्राउंड एंटीडीज के अंदर काफी एक्सपर्टीज है। मेरा जो क्लाइमेट चेंज एडवोकेट में रहा हूँ और इसके ऊपर थोड़ा बहुत काम किया है, तो इसीलिए हम लोगों ने ये ना क्या कहते हैं नेक्सस के ऊपर काम शुरू किया। और अब जो है मतलब फर्स्ट ऑफ ऑल हमारा मेन टारगेट जो है, क्योंकि ना इनोवेशन वगैरह और इन चीज़ों के ऊपर तो काम होता रहेगा, लेकिन सबसे पहला और बुनियादी उसूल जो हम लोगों ने सीखा है और वो हमारे ख्याल में यही है कि आप प्रॉब्लम बता दी जाए बंदों को, क्योंकि अगर उनको पता होगा ना कि मसाइल क्या हैं तो अशरफुल मखलूकात है। और अल्हम्दुलिल्लाह हमारे पास इतना टैलेंट है कि हम लोगों को अगर प्रॉब्लम पता चल जाए हम लोग सॉल्यूशंस खुद तैयार कर लेते हैं। अक्सर हम लोग अवेयरनेस कैंपेन के लिए जाते हैं तो अपना कहते हैं एक छोटा सा मैं ना वाकया शेयर करूँ, तो हम लोग जब भी अवेयरनेस कैंपेन के लिए आते हैं स्कूल्स वगैरह में और स्टूडेंट्स के साथ इंटरेक्ट करते हैं तो हम लोग क्या करते हैं उनको एंटीडीज और क्लाइमेट चेंज के बारे में बताते हैं। एंड देन हमारे पास एक टॉपिक होता है कंट्रोल किस तरह से किया जाए। जी हाँ। वो हम लोग बताते नहीं उनको, हम उनसे सवाल करते हैं और मेजॉरिटी जगह पे हमें बड़े खूबसूरत जवाब और हल उनकी तरफ से ही मिले कि भाई वाटर ना दरख्त लगाए जाए, पानी को ना साफ सुथरा किया जाए और ना अपना कहते हैं टेम्परेचर को कंट्रोल किया जाए। तो ये मसाइल वो खुद ही हाईलाइट कर देते हैं, तो इससे हमें ये रियलाइज हुआ कि प्रॉब्लम बता दी जाए। मेरा नेक्स्ट सवाल आपसे यही था कि हम इसका कंट्रोल कैसे कर सकते हैं, इसका हल क्या है, क्योंकि पूरी दुनिया जो है ना इस वक्त, मैं अमेरिका में अभी था तो उन्होंने जहाँ भी हम जा रहे थे उन्होंने जो हमें प्रेजेंटेशन दे रहे थे उन्होंने हमें यही जोर दिया कि अब जो जर्नलिज्म आप लोग कर रहे हैं मेहरबानी करके वो करें, सिर्फ मसला नहीं बताएं, मसाइल का हल भी बताएं। हमारे वापस बहुत सारी भी बातें रहती हैं, बहुत सारे सवाल है मेरे जो जहन में घूम रहे हैं लेकिन कहीं भी नहीं जाएंगे। नाज़रीन जो शॉर्ट कमर्शियल ब्रेक में सुना रहो सुबह मेहरान।
सभी नाज़रीन, हिकु भेरो ॾिसंदड़नि ॿीहर खे भली कार। ऐं ॿीहर भली कार चवां थी पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में फ़ोन कॉल्स बचनि पियूं ऐं कोशिशि कंदासीं त तव्हांखे असां कनेक्ट करे सघूं ऐं तव्हां जूं ॻाल्हियूं असांजा तमामु व्यूवर्स ॿुधी सघनि, घरनि में मौजूदु हूंदव चांहि जे कप सां गॾु, ऐं ॿाहिरि मौसम ॾाढी ज़बरदस्त आहे, गॾोगॾु प्रोग्राम तव्हां ॾिसी रहिया आहियो। असां वटि ॾाढा सुठा अॼु स्टूडेंट्स मौजूदु आहिनि, हमाद असां वटि मौजूदु आहे, हुरिया असां वटि मौजूदु आहे, क्लाइमेट चेंज एडवोकेट आहिनि, ऐं मां सम्झां थी गॾोगॾु पंहिंजी स्टडी करणु, वरी गॾोगॾु इन तरह जो कमु करणु, ऐं इहो बि संजीदा कमु, मतिलबु अॼु नौजवाननि जे हर कंहिंजे वस जी ॻाल्हि कोन्हे। हा, छो त अॼु असां व्लॉगिंग में ऐं फिल्म मेकिंग ॾाढो ज़बरदस्त हिकिड़ो शोबो आहे हिन दौर में। जेकॾहिं असां फिल्म मेकिंग खे ॾिसूं था त इंटरनेशनली ही कमु थी रहियो आहे, पर व्लॉगिंग ऐं ॿिया जेके टिकटॉक्स हे हो जेके बि अॼुकल्ह ऐप्स आहिनि, इहो ॾाढो फज़ूल मूंखे हिकिड़ो रफ कमु लॻंदो आहे, ऐं मां सम्झंदी आहियां त टाइम जो इहो जेको आहे न असां ज़ियान करे रहिया आहियूं, पर असां वटि हिन तरह जा नौजवान बि मौजूदु आहिनि जेके ॾाढो बहितर तरीक़े सां कमु करे रहिया आहिनि। सो यस, हमाद खां असां पुछंदासीं, हमाद यूनिवर्सिटी में आपका तीसरा ईयर है, सही, तो किस तरह स्टडी चल रही है और साथ साथ में मतलब दोनों कामों को बैलेंस्ड वे में किस तरह हमाद आप किस तरह कैरी कर रहे हैं? बिल्कुल, अपना कहते हैं जब ना मैं समझता हूँ और अपना इंसान की अगर ये जहन बना ले कि एक शौक है इंसान का, बिल्कुल बिल्कुल ये कहा जाता है। और ऊपर से मेरे पास एक और कॉन्सेप्ट है कि पैशन और प्रोफेशन को इंसान कैरी कर सकते हैं। पैशन जो है शौक होता है और प्रोफेशन जरूरत होती है। तो अगर जरूरत को और शौक अगर आपको साथ कैरी करना हो तो स्ट्रगल तो होती है, लेकिन फिर जब ना स्ट्रगल के बाद जो नताइज मिलते हैं बड़े खूबसूरत और ना बड़े फ्रूटफुल नताइज होते हैं। तो अल्हम्दुलिल्लाह स्टडीज़ भी चल रही हैं और मैकेट्रॉनिक्स इंजीनियरिंग मैं भी यूनिवर्सिटी से कर रहा हूँ, जो कि एक नई फील्ड ही है इनोवेशन की तरफ, ऑटोमेशन और रोबोटिक्स की तरफ ये फील्ड आती है। तो इस सिलसिले में काम चल रहा है और अल्हम्दुलिल्लाह क्लाइमेट चेंज और SDGs के ऊपर एक अलग तरीके से काम चल रहा है। अच्छा, मेरी फील्ड जो आपस में इंटरलेट इस तरह से भी करती हैं और हमारी फील्ड कॉज ना, जैसे हम लोग पहले पब्लिक स्पीकिंग से हम लोगों ने स्टार्ट की थी डिबेटर से, हमारे पास बोलने की स्किल्स आ गई। देन हम लोगों ने अपना कहते हैं क्लाइमेट चेंज और एंटीडीज पे काम किया, तो हम लोग एडवोकेसी करना शुरू कर दी हम लोगों ने अपने बोलने वाले फन को यूटिलाइज करके। और जब हम लोग इंजीनियरिंग कर रहे हैं तो हम लोग इंजीनियरिंग को उस क्लाइमेट चेंज से रिलेट कर रहे हैं। जैसे हम लोग सस्टेनेबल रोबोटिक्स की तरफ हम लोग जा रहे हैं और ऐसे मतलब इनोवेटिव सॉल्यूशंस तैयार करना है जिनकी वजह से हम लोग इनको कंट्रोल कर सकें इंजीनियरिंग के थ्रू। हमसे एक बड़ा आम सवाल होता है हुरिया से और मुझसे कि आप लोग भाई इंजीनियर हैं, आप लोग का ये फील्ड है, तो किस तरह से ना एंटीडीज और क्लाइमेट चेंज पे काम क्यों कर रहे हैं? सही बात है। तो हम लोगों ने बड़ा खूबसूरत जवाब देते हैं कि भाई जब एंटीडीज टारगेट करती है और किसी को इफेक्ट करती है तो वो ये नहीं देखती कि ये जर्नलिस्ट है, ये इंजीनियर है, ये मेडिकल स्टूडेंट है, ये एक्टर है, तो ये चीज नहीं देखती, ठीक है ना। तो फिर जब हम लोग इससे फाइट कर रहे हो या फिर इसको देख रहे हो तो हम लोग क्यों ना इसको ये सोचते हुए करें। अब जैसे कि आप लोग भी अपना कंट्रीब्यूट कर रहे हैं इस वक्त एंटीडीज के अंदर और क्लाइमेट चेंज के अंदर, और जिसका जो प्रोफेशन हो अपने तरीके से कंट्रीब्यूट कर सकता है। डॉक्टर जो है अपना कहते हैं ना ट्रीटमेंट कर सकते हैं, इंजीनियर इनोवेटिव सॉल्यूशंस तैयार कर सकते हैं, एक सहाफी एक ना क्या कहते हैं जो एडवोकेट है जो बोलने की स्किल्स रखता है वो जो है अपना कहते हैं इन चीजों के ऊपर अपना ना अवेयरनेस प्रोवाइड कर सकता है, अपने अल्फाजों के जरिए कंट्रीब्यूट कर सकता है, लोगों को बता सकता है। एक ना एडवोकेट है वो इनके राइट्स के ऊपर काम कर सकता है। तो इस तरह हर प्रोफेशन जो है आपस में इंटरलिंक है और कोई ये ना समझे कि हम लोग इसके अंदर कंट्रीब्यूट नहीं कर सकते। ये ऐसी फील्ड और एक ऐसा ना इशू है जिसके अंदर हर कोई इंसान ग्लोबली अपने अपने पैशन के मुताबिक कंट्रीब्यूशन डाल सकता है और इसको बेहतर से बेहतर बना सकता है। अच्छा, मेरा सवाल ये है कि हम ये सारी बीमारियों को तो देते हैं, अब इसका हल जो आसान जो हल है मैं वो पूछना चाहूँगा कि मतलब कौन से मतलब आसान हल हम करके जो बच सकते हैं। सिंपल बेस क्या है और आसानी से मुझे आप ये पता हमारे नहीं क्यों व्यूअर्स ऐसा को लगता बताएं। है कि मतलब कि डॉक्टरों की ये जो है ना कमाई है, आप जाओ बुखार के लिए अब सीजनल है, अरे भाई उसका सीजनल है तो ये हर बार क्यों होता है। जुकाम में हाँ कोई मसला नहीं है, मसले से वायरल चल रहा है, तो ये क्या मामलात हैं। इसका वाहिद हल जो है अपना मैं समझता हूँ ना अपना प्रिकॉशन इज बेटर देन क्योर, एहतियात इलाज से बेहतर है। कोविड आया था, हमारे पास कोई रिसोर्सेज मौजूद नहीं थे, एक अचानक से अनहोनी बीमारी आ गई थी। लेकिन अब ग्लोबली क्योंकि पहले तो किसी को आइडिया नहीं था, एक काफी टाइम बाद एक ऐसी मौलिक बीमारी और एक न्यू बीमारी निकल गई थी। तो अब ग्लोबली लोगों ने क्या करना शुरू किया क्योंकि उसका कोविड के टाइम पे एक इमरजेंसी और एक अलार्मिंग सिचुएशन क्रिएट हो गई थी। तो जितना भी फंड मौजूद था ना डिफरेंट डिजीजेस के लिए वो सारा फिर इस तरफ लगाने लग गए थे। अपना कहते हैं इस वजह से थैलीसीमिया के जो पेशेंट्स थे उनको चैलेंजेस फेस करने पड़े क्योंकि कोविड को टैकल करना था। तो अब लोगों ने एहतियात का एक वाहिद सोल्यूशन बाहर जो है अपना अडॉप्ट कर लिया है। उन लोगों ने एक इमरजेंसी बैंक क्रिएट कर दिया जहाँ पे वो लोग अमाउंट्स और फैसिलिटीज स्टोर करते जा रहे हैं कि खुदा ना खास्ता जैसे कोविड आया किसी को नहीं पता था, इस तरह अगर कोई और आफत या ऐसी नाजिल हो जाती है कुछ भी तो हम लोगों के पास टेक्निकल सॉल्यूशन मौजूद हो। अब हमारे पास जब फ्लड आया था तब लोगों ने भागदौड़ शुरू की थी और कैंपेन शुरू की थी। तो हमारे पास हुरिया हमारे पास तो यही है, जब तक आफत आती नहीं तब तक हम उसका फिर सोचते नहीं, उससे पहले तो हमें पता ही नहीं होता है। अच्छा, पता होता है कि ये मामला खराब होने जा रहा है, हम एहतियात करें नहीं, जब तक बीतती जब तक नहीं हमें है, रेड फ्लैग ना दिखाया जाए तब तक हम सुजाग नहीं होते, तब तक हम उसके हल के बारे में सोचते नहीं है। मेरा आपसे ये सवाल है कि मतलब कि एक छोटी सी उम्र में और ये इतने बड़े काम करना तो डिफिकल्टीज कौन कौन सी होती हैं।
ऑब्वियसली डिफ़िकल्टीज़ तो होती हैं, अपनी सबसे पहले तो अपनी एजुकेशन के साथ साथ अपने पैशन को लेकर चलना। सेकेंडली आई बिलीव के ऑन फील्ड काम करना जो है वो मोस्टली गर्ल्स के लिए इट्स सॉर्ट ऑफ डिफ़िकल्ट, मगर है ये कि मुझे सपोर्ट भी थी। और दूसरा जो ये जो चैलेंजेस वगैरह हैं, ये आई थिंक कि हम लोगों की रिस्पॉन्सिबिलिटी ऐसे बनती है कि हम जो यूथ हैं, हम लोगों को आगे जाके ये जो चीज़ें हैं वो सबसे ज़्यादा इम्पैक्ट करेंगी। तो ये हमारा राइट और हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है कि हम अपनी प्लेस भी क्लेम करें कि हम किस तरह से इन चीज़ों के ऊपर काम कर सकते हैं, और ये हमारा राइट बनता है कि हम कम्युनिटीज़ के अंदर ही काम करें। सही। अच्छा, दूसरा सवाल ये कि आप कौन से इलाकों में गई हैं इस वक्त तक? सिंध हाँ के बिल्कुल, ये इलाकों में? मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन और है जी। सबसे ज्यादा आपने जो मतलब कि जो आपके प्रिकॉशंस हैं जी, और जी। जितने भी मामलात हैं, आपको सबसे ज्यादा खराब कहाँ नजर आया कि भाई यहाँ तो ये यहाँ इलाका तो ज्यादा बहुत ही काम ज्यादा होना जो है चाहिए, वो यहाँ ये बिल्कुल रेड काम अलर्ट नहीं हुआ वाला हुआ, इलाका यहाँ है लोग ये। अलर्ट नहीं है, लोग अवेयर नहीं है। ओके, तो जो काम मैंने अपना स्टार्ट किया था वो हैदराबाद से ही किया था। सही। आई वुड से कि मैंने बिल्कुल अपने जो कोर एरिया है शहर का, वहाँ से स्टार्ट किया था। जो मेजर वो हैं, किले वाली साइड हो गई, हैदर चौक हो गया। पानी का जो मसला है वो उससे हम सब लोग अफेक्टेड हैं। आई बिलीव कि जो सबसे पहले मैंने ये स्टार्ट किया था कि मैं खुद एक विक्टिम हूँ उस चीज़ की। हम लोगों को काफ़ी सारी, हम लोगों ने डिजीज़ेस फेस किए हैं। हम लोगों के जो घर में पानी आता है, मतलब उसके अंदर बहुत सारी मतलब बदबू होती है वो। और जब मैंने जाके स्लम एरियाज़ में देखा, यही हैदराबाद के स्लम एरियाज़ में, मैं कहीं ज़्यादा दूर नहीं गई, तो वो जो पानी था वो हाथ धोने के काबिल भी नहीं होता, वो इतना गंदा पानी होता है। तो आई बिलीव कि हम लोगों को ज़्यादा दूर जाने की ज़रूरत नहीं है। सबसे पहले अगर हम लोग कोर अपने सिटी के अंदर देखें तो वहाँ पे इतने ज़्यादा प्रॉब्लम्स और इतने सारे मसाइल हैं, उसके बाद आगे स्लम एरियाज़ के अंदर जाएँ, क्योंकि मेन सिटी के अंदर इतनी चीज़ें हैं, फिर स्लम एरियाज़ बाद में आते हैं। सही। बिल्कुल। अच्छा, ये जो टैप वाटर है अपना, वो उसमें मतलब कि रिसर्च बेस पे वैसे तो बहुत ज़्यादा रिपोर्ट्स आती हैं कि मतलब कि इसमें जहर है और इसमें जो है ज़ाहिर है गटर का पानी भी शामिल है। आपने सबसे ज़्यादा इलाका जो है हैदराबाद का, वो कौन सा इफेक्टेड देखा? काफ़ी सारे इलाके इफेक्टेड देखे। आई गेस सबसे ज़्यादा मैंने फुलेली वाली साइड जो है वहाँ पर जाकर रिसर्च की थी, एंड मैंने न्यूज़ के थ्रू और आर्टिकल्स के थ्रू पढ़ा था कि वहाँ जो पानी डिस्ट्रीब्यूट होता है वो अनक्लोरिनेटेड है, वहाँ पर जो वाटर है, और वो सेवरेज लाइंस के साथ, हैदराबाद के अंदर जो पानी डिस्ट्रीब्यूट होता है वो सेवरेज लाइंस के साथ मिक्स होकर डिस्ट्रीब्यूट होता है। तो इसकी वजह से हैदराबाद के अंदर हम लोगों ने बाकी और डिजीज़ भी देखी हैं एनटीडीज़ के अलावा भी, जो पानी से फैलती हैं, जिसमें सबसे पहले टाइफाइड आता है कि टाइफाइड के बहुत बड़े बड़े आउटब्रेक्स हैं जो हैदराबाद में देखे हैं। और वो उसका रीज़न यही है कि जो वाटर यहाँ पर डिस्ट्रीब्यूट होता है वो उस क्वालिटी का नहीं है, बल्कि जो क्वालिटी हम लोगों की डेडलाइन क्वालिटी होती है उससे भी ज़्यादा नीचे क्वालिटी का जो है जो वाटर है वो डिस्ट्रीब्यूट होता है यहाँ। सही सही। अच्छा, हमाद खां हिकिड़ो मुंहिंजो क्वेश्चन आहे त मैकेट्रॉनिक्स हिकिड़ी ॾाढी डिफिकल्ट फील्ड है जेकॾहिं ॾिठो वञे त, तो किस तरह आपने चूज की मैकेट्रॉनिक्स, वाई, क्यों? बिल्कुल, मैकाट्रॉनिक्स अपना कहते हैं डिफिकल्ट फील्ड इस वजह से है क्योंकि हमारे पास अपना कहते हैं इस वक्त अपना कहते हैं अनफॉर्चुनेटली पाकिस्तान के अंदर ना इतनी ज़्यादा इंडस्ट्री और इतनी ज़्यादा इनोवेशन की तरफ मूव नहीं किया। हालांकि अब बाहर जो है अपना तमाम चीज़ें इनोवेशन की तरफ ही जारी जा रही हैं। जैसे आपके पास डॉलेंस की ना या फिर दूसरी जो मशीन्स वगैरह आ रही हैं, ऑटोमेशन मशीन, अपना कहते हैं सारे काम खुद ब खुद हो रहे हैं, तो स्मार्ट टेक्नोलॉजी की तरफ जा रहे हैं। तो बेसिकली मैकाट्रॉनिक्स इसी फील्ड से रिलेट करती है कि वो माइक्रो कंट्रोलर्स वगैरह को यूज़ करके चीज़ों को ऑटोमेट और स्मार्ट करने के काम आती है, रोबोट्स वगैरह बनाने के काम आती है। तो ये फील्ड है। तो मेरा कुछ इस तरफ इसलिए भी ध्यान गया क्योंकि एक तो मेरा क्लाइमेट चेंज की तरफ था, तो हम लोग स्मार्ट टेक्नोलॉजीज क्लाइमेट चेंज के अंदर एंटी डिजीज को कंट्रोल करने के लिए भी, क्योंकि हॉस्पिटल वगैरह जो है उनके अंदर भी स्मार्ट फैसिलिटीज आती जा रही हैं। तो इस तरफ मैं अपने पैशन के साथ ना अपने प्रोफेशन को रिलेट कर सकूं, इसलिए मैंने इसको चूज किया। कि यहाँ पे आपसे मेरा सवाल है कि जब सारी दुनिया रोबोटिक्स के ऊपर जा रही है और हम रोबोट के ऊपर इन्हिसार करने जा रहे हैं, आपका डॉक्टर भी रोबोट था, आपको होटल में खाना देने वाला भी रोबोट, पेट्रोल भरने वाला भी रोबोट, तो अब दुनिया ये कह रही है, कुछ मतलब दुनिया के जो कुछ ममालिक हैं वो उसको ऑन करने के लिए तैयार नहीं है कि रोबोट पे हम कन्वर्ट हों, क्योंकि रोबोट को भी इंसान ही बनाता है। आपसे सवाल ये है कि रोबोट के आने से बेरोजगारी ज्यादा बढ़ेगी या क्या कहते हैं मामला ऐसे ही चलेगा? हाँ, हमाद का पर्सपेक्टिव क्या है, हम सुनना चाहेंगे। जी, मेरा पर्सपेक्टिव यही है कि अपना कहते हैं ह्यूमन पावर को ओवरकम नहीं कर सकती एआई, जो हमारे पास आर्टिफिशियल इंटेलिजेंस और जो चीज़ें आ रही हैं वो ह्यूमन पावर को ना कहते हैं ओवरकम नहीं कर सकती। फंक्शनलाइज कर रहे हैं। बिल्कुल, हम ही फंक्शनलाइज कर रहे हैं, तो हम लोग मतलब पूरा डिपेंडेंट नहीं हो सकते उनके ऊपर। और अगर कोई ना इस तरफ मूव कर भी रहा है, हमारी सोसाइटी ऐसा ऐसा मूव कर भी रही है, तो ये बहुत खतरनाक है कि अपना कहते हैं एआई हमारे ऊपर हावी हो जाएगी, हम लोग टोटली डिपेंडेंट कर लेंगे। हम उसको एज अ टूल यूज करें, अपना कहते हैं सिर्फ ना, क्योंकि ना जैसे एक ना छुरी होती है
उसको भी यूज़ करने के डिफरेंट वेज होते हैं। अगर डॉक्टर के हाथ में हो तो अपना कहते हैं इलाज बन जाती है, अगर किसी और के हाथ में हो, अपना क्रिमिनल्स के हाथ में हो, तो वो नुकसानदेह बन जाती है। तो इसी तरह से देखा जाएगा कि एआई को यूज़ करने वाले कौन से लोग हैं, इसीलिए इसके ऊपर काफ़ी काम भी चल रहा है और लोग आहिस्ता आहिस्ता कॉन्फ्रेंस के अंदर ये बात बहुत डिबेट होती है कि इसके रूल्स एंड रेगुलेशंस और एक एसओपी सेट कर दी जाए कि ये लिमिटेशंस हैं, इसके अंदर आप लोग एआई को यूज़ कर सकते हैं। अच्छा वरना हमाद, काफी आप गलत इस तरह साबित होगा। डिस्कशंस में बैठते होंगे ना, लाइक हमारे यहाँ हर चीज़ का पॉजिटिव व्यूज़ भी है तो नेगेटिव व्यूज़ भी है, तो आप क्या समझते हैं कि मोस्टली जब हम इस तरफ बढ़ने की कोशिश कर रहे हैं, पूरी दुनिया इस तरफ चेंज होने की कोशिश कर रही है, तो क्या किस तरह चेंजेस होंगी दुनिया के अंदर? बिल्कुल ऐसे ही जैसे कि हमारे पास अपना कहते हैं एक तो ना क्या कहते हैं स्टूडेंट्स के अंदर फॉर एग्जाम्पल एक नया ही नहीं है, आपके पास है चैट जीपीटी और जो एआई हमारे पास आया हुआ है वो हमारे पास क्रिएटिव स्किल्स का खात्मा कर रहा है। तो हमारे पास जो है लिमिटेशंस होनी चाहिए कि अपना कहते हैं उसको हम लोग एज अ टूल यूज करें, जैसे अपना कहते हैं एज अ गाइडर यूज कर लें, फॉर एग्जाम्पल थोड़ी बहुत हेल्प ले ली, अपनी क्रिएटिव स्किल्स लाएं। स्टूडेंट्स के ऊपर हम लोग क्या कहते हैं जैसे असाइनमेंट वगैरह हम लोग देते हैं या फिर ना दूसरी चीजें कर रहे हैं तो उनके ऊपर नजर रखें कि अपना वो लोग अगर एआई को यूज कर भी रहे हैं तो एज अ टूल यूज करें, टोटली उसके ऊपर डिपेंडेंट होकर टोटली उसके ऊपर रिलाय ना करें। वरना तो अपना कहते हैं तमाम जो ह्यूमंस की जो अल्लाह ताला ने ना क्या कहते हैं इंसान को एक पूरा अशरफुल मखलूकात बनाया हुआ है, क्योंकि एआई जो है इंसान की इजाद है और इंसान जो है खुदा की इजाद है। तो अपना कहते हैं जाहिर सी बात है वो ज्यादा पावरफुल है, तो अपने आप के ऊपर बिलीव रखे ह्यूमन और एआई के ऊपर टोटली डिपेंडेंट ना हो, इससे बहुत क्या कहते हैं नेगेटिव इम्पैक्ट क्रिएट होंगे, मजबूत असर होंगे। बहुत सारे सवाल हैं आपसे और हुरिया से, और मेरे पास तो बहुत सारी चीज़ें भी लिखी हुई हैं जो मुझे नाज़रीन से शेयर करनी है। नाज़रीन के नाम न वञो, असां अचूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक में, ॾिसंदा रहो सुबह में राण। सभी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर भली कार चवां थी, अवां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में हुरिया अमीरी असां वटि मौजूदु आहे ऐं हमाद असां वटि मौजूदु आहे। मौजूदु आहे, दिलचस्प ॻाल्हियूं थियूं ऐं पाण उस्ताद बुखारी साहब खे यादि कयोसीं। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं मूं वटि ख़बरूं बि जाम आहिनि, तव्हां मूंखे टाइम ई नथा ॾियो, तव्हां माण्हुनि खे ख़बरूं बि त ॿुधायो न, फोन करे आऊं चाहियां थी त आयल जेके असांजा मौज़िज़ महिमान आहिनि उन्हनि खे बि थोरो टाइम ॾियो। सो ख़ैर असां जिथे पेट्रोल जी ॻाल्हि कयूं था, जिथे गैस जी ॻाल्हि कयूं था, उते बिजली जी बि ॻाल्हि हुअणु खपे। बिजली जी ॻाल्हि हुजणु घुरिजे। बिजली जी ॾाढी अफ़सोसनाक सूरत इहा आहे त बिजली ₹5.5 महांगी थियण अञा वञे पई। सो बिजली जो जेको मामिलो आहे अलाह साईं बहितर करे, मतिलबु त लॻे थो त हाणे इहे कनेक्शन कटाइणा पवंदा। ऐं मां पाण 2-3 ॾींहंनि खां नाज़रीन खे चवां थो सोलर प्लेटूं जेको आहे उहे सस्तियूं थी वियूं आहिनि, 50% घटि थियूं आहिनि। महिरबानी करे अल्टरनेट ॻोल्हियो ऐं पंहिंजे घरनि खे जेको आहे सोलर ते तव्हां त इहो बिज़नेस न पिया कयो? न मां चवां थो त रुॻो मूंखे पघार मिले त पहिरीं त वञी 2-3 प्लेटूं वठां, गर्मी कीअं गुज़रंदी। अच्छा, बिजली जो ईअं मामिलो आहे त बिजली त हिकिड़ो त पाकिस्तान में महांगी थियणु वञे पई, वधीक ₹5 उन्हनि जेको आहे उहो कई आहे। पर आज़ाद कश्मीर मां हिकिड़ी ख़बर आई आहे, आज़ाद कश्मीर मां ईअं त पाकिस्तान आज़ाद कश्मीर खे बिजली ॾींदो आहे, उहा सस्ते तरीन अघ ते। आज़ाद कश्मीर में बिजलीअ जो यूनिट आहे ₹2.99, मतिलबु ₹3 तव्हां लॻाए वठो त पाकिस्तान खे इन जो जेको नुक़सानु थिए थो तक़रीबन को थिए थो ₹50 अरब जो नुक़सानु थिए थो पाकिस्तान खे सालियानो, बिजली उते आज़ाद कश्मीर में सस्ती ॾियण सां। पोइ वफ़ाक़ी हुकूमत आज़ाद कश्मीर खे चयो आहे त असां पाकिस्तान में हिन वक़्तु जेका बिजली हलायूं पिया उहो ₹42 फ़ी यूनिट आहे। फ़ी यूनिट ₹42 बिजली, उनजे मथां पोइ जंहिंमहिल तव्हांजो टोटल थींदो उन में जेको बिल जो टैक्स हूंदो, लाइन जो ख़र्चु, PTV जो ख़र्चु, इहे समूरा जेके आहिनि उहे टैक्सिस बि असां बिजली जे बिल में ॾियूं था। सो इहो सॼो हिकिड़ो मामिलो हिकिड़े पासे आहे त पाकिस्तान उन्हनि खे ऑफर कई आज़ाद कश्मीर खे त असां पाकिस्तान में ₹42 था हलायूं, तव्हांखे असां ₹22 भला फ़ी यूनिट ॾियूं था, त हुननि सरासर इनकार कयो। आज़ाद कश्मीर जे वज़ीर आज़म चयो त हीअ जितां बिजली पैदा थिए थी ऐं इहे जेको हाइड्रो पावर जिन ते मौजूदु आहिनि, मंगला डैम, झेलम, नीलम, इन्हनि ते असांजो बि हक़ु आहे। ऐं छाकाणि जो असांजो जेको इलाइक़ो आहे उहो इन्हनि में मौजूदु आहे, हाइड्रो पावर्स असांजे हुन में मौजूदु आहिनि। सो इहो क़तन न थींदो त असां ₹3 खां बिजली हिकदमि वञी ₹22 ते खणी वञूं। नाज़रीन, इलेक्शन जो हीउ सीज़न आहे, सिंध धरती कहिड़ा कहिड़ा वसीला पैदा करे पई ऐं असांजी मालिकी उन्हनि ते केतिरी आहे ऐं असां केतिरो ॻाल्हायूं था उन ते ज़रूरु सोचिजो। ॻाल्हि सिर्फ़ु बिजली महांगी थियण जी न हुई, ॻाल्हि जेका मूं आख़िरी जुमिला ॿ चयमि उन्हनि ते गौर कजो। ॻाल्हि उन ते जेकॾहिं असां सोचूं त उते वज़ीर आज़म केतिरो ख़ूबसूरत जवाबु ॾिनो आहे। मां हुन सां मतिलबु 200% मुतफ़िक़ आहियां त हू चवे थो त जंहिं महिल मंगला डैम ऐं तरबेला डैम ऐं छा चवंदा आहिनि नीलम, इहे सभु जेॾी महिल निकिरनि हितां था ऐं असां जेको हुननि जो तव्हांजा जेके पावर लॻल आहिनि, जीअं बिजली जेका पैदा थिए थी, हाइड्रो पावर आहिनि, उहे बि असांजे इलाइक़े में आहिनि, त असांखे इन जो हिसो छो न मिले। हाणे तव्हां ॾिसो त सिंध में कहिड़ो वसीलो न आहे, दरिया न आहे, जबल न आहिनि,
उन खां पोइ ज़रई तव्हां ॾिसो इंडस्ट्री जेका आहे उहा न आहे, फैक्ट्रियूं ॾिसो तमामु घणा क्राइसिस मौजूदु आहिनि बिजली ऐं किथे किथे असांजा पैदा कोन थी थिए। अदीब पंहिंजे अदब में घणो कुझु जोड़े चुका आहिनि। हाणे हिन वक़्तु अच्छा मां चवां थी 8 डेट जी ॻाल्हि कोन्हे का, त असां उन ॾींहं ते छा ॾिसूं था, उन खां पोइ छा थो थिए, वॾो सवाल इहो पैदा थो थिए त उन खां पोइ छा थींदो, उन खां पोइ ऐं असांखे केतिरो अच्छा लड़णो ॿी पवंदो। ख़बर इहा आहे त डॉलर सस्तो थियो आहे, पाकिस्तान जो जेको रुपयो आहे उहो थोरो इस्तेहकाम थियो आहे, इनजे करे ही पेट्रोल बि सस्तो थियो ऐं ॿियूं शयूं बि सस्तियूं थियणु घुरिजनि। इहा हिकिड़ी सुठी ख़बर आहे त पाकिस्तान जो जेको रुपयो आहे उहो मुस्तहकम थियो आहे। हिकिड़ी टीं ख़बर आख़िरी सिर्फ़ु ॾियां, उन खां पोइ पाण हलंदासीं पंहिंजे महिमाननि न, उहा आहे त पेशावर हाई कोर्ट में हिकिड़ो दिलचस्प मतिलबु त कल्ह केस हलियो, उन में इहो चयो वियो त हीअ जेके ॿार आहिनि इहे पेनू फ़क़ीर छो आहिनि। तव्हां ॾिठो हूंदो सॼी सिंध में बि नंढा नंढा ॿार तव्हांखे केॾी महिल गाॾियुनि ते वाइपर हणंदे नज़र ईंदा हूंदा, पिनंदे नज़र ईंदा हूंदा, या वरी गुल विकिणंदे नज़र ईंदा हूंदा। त पेशावर हाई कोर्ट में इहो केस हुयो त गुल छो था विकिणनि, चयूं त राति जो 9 बजे बि ॿार सिग्नल ते बीठा आहिनि, इहे गुल विकिणनि था। उन पोइ पेशावर हाई कोर्ट नेक्स्ट हियरिंग में CM खे बि तलब कयो आहे, जेको निगरान तव्हांजो वज़ीर आला आहे, पर कल्ह उहो ॿुधणीअ में कमिश्नर DC इहे सभु मौजूदु हुआ, उन्हनि खां जवाबु तलब कयो वियो ऐं चयो वियो त ॿारनि खे तव्हां स्कूलनि में दाख़िल करायो, ॿारनि खे तव्हां फैसिलिटेट कयो, हीउ पिनण वारो कहिड़ो रिवाजु आयो आहे। सो नाज़रीन इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे त मतिलबु ॿार, मां बि इन ॻाल्हि जो क़ाइल हूंदो आहियां त ॿारनि जेके ॿार नंढा पिननि था, तव्हां उन्हनि खे महिरबानी करे किताब वठी ॾियो, उन्हनि खे तव्हां पैसा ॾींदो, चवंदा बसि ठीकु आहे, हाणे गुज़ारो थिए थो, किताब ॾियो, उन्हनि खे स्कूलनि में दाख़िल करायो। सो अचूं था पाण महिमाननि इंडिविजुअल रोल हमेशह हूअं बि काउंट थींदो आहे। ऐं बाक़ी जेकॾहिं फैक्ट ऐं फिगर्स ते असां वञूं त अञा घणो कुझु ॻाल्हाए सघूं था। एजुकेशनल जेको बि असां वटि कैलेंडर आहे उन में केतिरियूं कोताहियूं आहिनि, या ओवरऑल असांजे एजुकेशनल सिस्टम में केतिरियूं प्रॉब्लम्स आहिनि, उन ते ॻाल्हाइण मुंहिंजे ख्याल सां ही असां तमामु लिमिटेड टाइम आहे ऐं लिमिटेड टाइम में हिकिड़ी कॉल बची वई आहे। सो असां कॉल ते केरु मौजूदु आहे? अस्सलाम वालेकुम। हेलो साईं खत मौजूद सदा मौजूद साईं, तव्हांखे सुबुह मेरान में भली कार चऊं था। हाँ खुश हो जो सलामत हो जो सुबुह जो टाइम आहे मुंहिंजो उस्ताद बुखारी जो सगुर तव्हांखे यार अॼु लाइन ते ख़बर आहे केरु मौजूदु आहे? मुंहिंजो पीरी प्यारो सजण सिंधी साहिबु। वञो कवेलियो वञो, वञी पीरीअ खे चओ अञा पियो जियां मां, अञा पियो जियां। सजण साईं मोहबतूं तव्हांजूं, तव्हां असांखे जॉइन कयो। महिरबानी थो उस्ताद बुखारी साहब जी अॼु उस्ताद बुखारी जो जी जी साईं उस्ताद बुखारी जो तख़्यल मूंखे मोकिलियो लिखी, वाह वाह, त इहो तव्हांखे चवणो आहे, उहो मूं चयो हो। मूं हींअर ई थो सूरत मुंहिंजे लाइ तूं बजो नहार जो सूरत सुरूर सां प्यार जो मुंहिंजे लाइ तूं बजो नहार जो मातमी लका मतो करीम था वाह वाह, देह जे नज़र में थी न पहुंचता वाह वाह, देश जो ज़रूर ध्यान धार जाए मुंहिंजे लाइ तूं हजो नहार जाए सूर खे सुरूर सां निखार जाए मुंहिंजे लाइ तूं हजो नहार जाए। महिरबानी मुंहिंजो साईं तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो, तव्हां सां खोड़ कचहरी करणी हुई, पर इहो मुंहिंजे लाइ सरप्राइज़िंग हुयो त सजन सिंधी साहिबु पाण फ़ोन कई ऐं असांजे सूबे मिरान में शामिलु थिया। इन्हनि सां मुंहिंजी तमामु घणी उनसियत आहे, तमामु घणी मोहबत आहे, जॾहिं बि मिलंदा आहिनि पंहिंजे बचनि वांगुरु ट्रीट कंदा आहिनि ऐं कमाल जा मतिलबु त हू गुलूकार आहिनि, कमाल जा उन्हनि जा जेके गीत आहिनि। गुज़रियल सारे में ही ॾींहं हुआ त मुंहिंजी हिननि सां संदन घर डोकरीअ में मुलाक़ात थी, न्यास साहिब वारा सभु गॾु हुआसीं, ख़ूबसूरत उन्हनि कलाम ॿुधाया, तव्हां यकीन कयो मां उन ई शहर में अञा ताईं हलां पियो। सो सजन सिंधी साहिब तव्हांजी वॾी महिरबानी। गेस्ट मौजूदु आहिनि, ही ॿई डिबेटर आहिनि, ॿई नौजवान जेके आहिनि डिबेटर आहिनि। असां चाहियूं था त ही डिबेटर वारी पंहिंजो जेको आहे न उहो रूप ॾेखारीनि, जीअं मां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ॾेखारींदो न, केॾी महिल एंकर पसंदि वेंदो आहे, केॾी महिल इल्म जे हवाले सां आउं चाहींदसि जेकॾहिं तव्हां वटि कुझु हुजे त तव्हां असां सां शेयर कयो असांजे तमामु व्यूअर्स सां। बिल्कुल एक बहुत खूबसूरत कलाम है मुस्तफा अजीज साहब का और जोश मलिया वादी साहब का ये मजमूआ है लिखा हुआ। हम चाहेंगे कि आप इसको भी खूब अपना मुख्तसर करें, फिर उसके हम आपसे एक सवाल करेंगे सियासत के ऊपर ना, कि यूथ इस वक्त जब इलेक्शन का सीजन है, मुख्तसर क्योंकि हम वाइंड अप की तरफ जा रहे हैं। बिल्कुल जरूर।
वो कुछ यूं है कि इल्म वल फजर की तनवीर जहां ताब का नाम, इल्म व लैल की खुशबू में बसाई एक शाम, काबा कौसैन की मंजिल यही सर करता है, एक लम्हे में सदियों का सफर करता है, इल्म तालिब को तलब से सिवा देता है, और जहल इंसान को अबू जहल बना देता है। इल्म सब्र रजा हुर्फो नवा सिबको यकीन, इल्म के हल्का बबूशों में है रूहुल अमीन, वादिये अब्र में कतरों को तरस जाएगा, जो इन अश्कों पे हंसेगा वो झुलस जाएगा। इल्म ने खूने रगे जान दिया और ना मरा, इल्म ने जहर का पैमाना पिया और न मरा। इल्म सैयारो गहवारो अंजामो नमू, इल्म सुकरात की आवाज है ईसा का लहू, इल्म अब्बास अलमदार के जख्मी बाजू, इल्म बेटे की नई कब्र पे माँ के आंसू। और शेर देखिएगा कि इल्म सरे बिस्तर हो तो हक का वली होता है, इल्म सरे बिस्तर हो तो हक का वली होता है, और इल्म करबो बला में हो तो हुसैन इब्ने अली होता है, हुसैन इब्ने अली। लास्ट क्वेश्चन, ये जो इस वक्त माहौल चल रहा है इलेक्शन का, यूथ किस तरीके से देख रही है और उसको मतलब किस तरीके से अपना हिस्सा डालना चाहिए? दोनों से सवाल है, मुख्तसर जी। बिल्कुल, नई नस्ल क्योंकि एजुकेटेड है तो उसको अपने एजुकेटेड होने का मुजाहरा करना चाहिए और सेंसिबल तरीके से अपने कौम का मुस्तकबिल, क्योंकि देखें हम लोग कहते हैं कि ना यहाँ पे यूथ के पास या आवाम के पास कोई पावर्स नहीं है, बहुत पावर्स हैं, सारी राइट्स, डेमोक्रेसी क्योंकि सिस्टम है और डेमोक्रेसी सिस्टम में बेसिकली होता ही पावर जो है यूथ और उसकी आम आवाम के पास होता है, लेकिन शर्त यह है कि आपको अपने राइट्स और अपने ना क्या कहते हैं हुकूक का पता हो, तो उन हुकूक का इस्तेमाल करते हुए सही तरीके से सिंसियर होकर अपनी जात से दूसरों का छोड़ दे दूसरे का फैसला कर रहे हैं। हम सोचते हैं कि अपना ना दूसरे ये फैसला कर रहे हैं हमारे एक वोट से क्या हो जाएगा, लेकिन एक वोट यही चीज़ के यूथ के पास एक पावर है। हम लोग अगर हम पाकिस्तान के अंदर देखें तो मेजॉरिटी यूथ है और वो अब एलिजिबल है वोट करने के लिए, तो पहले तो वो वेल एजुकेटेड हो इस टॉपिक के ऊपर कि पाकिस्तान की करंट सिचुएशंस क्या चल रही हैं और पाकिस्तान के लिए सबसे बेहतर कौन सा डिसीजन है, क्योंकि डिसीजन यूथ के हाथ में और वो अपने फ्यूचर का खुद फैसला करेंगे। आप दोनों को सुबह मेहरान में आने आकर कैसा लगा आपको? जी, आपके कमेंट्स हम लेना चाहेंगे। बहुत अच्छा लगा और थैंक यू सो मच फॉर इनवाइटिंग, बहुत अच्छा शो है और जिस तरह से आप लोग जो है एजुकेशन बेस्ड और बाकी सारी चीज़ें दे रहे हैं तो इट्स रियली कमेंडेबल। थैंक यू। हमारा मेहरान है वैसे ही खूबसूरत ये सुबह मेहरान है, ये होती है डिबेटर का जवाब ये। बिल्कुल यही है। नाज़रीन पुॼाणी ते पाण हलूं पिया। ताहिरा तमामु घणियूं ॻाल्हियूं हिन नौजवाननि सां बि करणियूं हुयूं, उस्ताद बुखारी साहब ते तमामु घणो ॻाल्हाइणो हुयो ऐं इलाही दोस्त असांजा मतिलबु सीनियर दोस्त गुलूकार असांजा लाइन ते ईंदा रहिया, पर वक़्तु वॾो बेरहम आहे ऐं असां न करे सघियासीं। नाज़रीन अॼो के प्रोग्राम जे लाइ असांखे ॾियो इजाज़त ऐं ताहिरा उस्ताद बुखारी जूं सीटूं त लिखी आई पर अलाए छो मतिलबु उनखे वक़्तु न मिलियो। न, उस्ताद बुखारी खे जेतिरो पढ़जे उहो घटि आहे। उस्ताद बुखारी जो जेतिरो कमु आहे यकीनन असां नौजवान त ईअं चऊं न जीअं सागर कादड़ सागर साहब जी बिल्कुलु उन्हनि जो असां आशिक़ आहियूं त असां शेख अयाज़ हुजे, उस्ताद बुखारी हुजे, लतीफ़ सरकार हुजे, असां त पोइ आशिक़ आहियूं, पढ़ंदड़ आहियूं, सिखंदड़ आहियूं। सुभाणे पाण ॻाल्हाईंदासीं। सुभाणे ॿ वॾी अज़ीम शख़्सियतुनि जो ॾींहुं आहे। शहीद फाज़िल राव साहब जी वरसी आहे सुभाणे, उहा अॼु शुरू थींदी आहे, शाम जो अदबी कॉन्फ्रेंस आहे, उनखां पोइ सुभाणे हुते हिकिड़ो वॾो जलसो थियणु वञे पियो, बिलावल भुट्टो ज़रदारी बि हुते अचे पियो ऐं ॿियो साईं GM सैयद जो सुभाणे जेको आहे जनम ॾींहुं आहे। सन में छा चवंदा आहिनि, सन में सुभाणे जलसा थींदा, पाण साईं GM सैयद खे बि मल्हाईंदासीं। उन्हनि जो जेको कंट्रीब्यूशन आहे इहो असां ते फ़र्ज़ु आहे त असां उन्हनि खे ॻायूं, उन्हनि खे मल्हायूं। ऐं मुंहिंजे हिसाब मुंहिंजी दिलि नथी चवे त मां प्रोग्राम मां जेको आहे जी सुभाणे वरी हाज़िर थींदासीं नवां महिमान ऐं पाण खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदासीं। हींअर मूंखे ऐं मुंहिंजी इंटायर टीम खे ॾींदो इजाज़त। अल्लाह वाहे।